सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम्। वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपदम्, मंत्रमूलं गुरुवाक्यो, मोक्षमूलं गुरुकृपा। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। श्रीरामचन्द्राय वयं नमः। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। भक्त वत्सल भगवान की जय। सद्गुरुदेव महाराज की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। भारत माता, बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। सिली गांव पावन धाम की जय। ग्राम की समस्त देवी देवताओं की जय। परम आदरणीय पावन धरा धाम सिले गांव के समस्त भगवत प्रेमी संत समाज, परमपिता परमात्मा पारब्रह्म परमेश्वर, अखिल ब्रह्मांड नायक, जगत नियंता, जगत के आधार जगदीश्वर, सबके तन मन आत्मा रोम रोम में निवास करइया राम सरकार जी के कथा सुनइया सिले गांव पावन धरा धाम के हमर कौशल्या स्वरूप महतारी मन, भक्त वत्सल भगवान राम के कथा सुनइया, भीष्म पितामह के तरह अटल प्रतिज्ञा करके बैठइया राम कथा सुनइया संत सियान मन, नौजवान, बुद्धिमान, विचार क्रांति करइया हमर भइया मन, मंच में छोटे छोटे नान नान हमर भांची भांचा मन, आदरणीय माइक मास्टर हमर भइया जी, कलाकार के टूटहा फूटहा आवाज ला, खराब वाला आवाज ला घलो मधुर बना के आप सब जनता तक पहुंचाने वाले हमारे साउंड ऑपरेटर भइया जी, साथ में यूट्यूब चैनल वाले हमारे भाई साहब और ये मंच ला बांध के रखइया आदरणीय मंच संचालिका देवी जी, आप समस्त भगवत प्रेमी संत समाज के श्री चरण कमल में जय जय गुरुदेव। हरि कीर्तन मानस परिवार, ग्राम परसदा कला, फिंगेश्वर, जिला गरियाबंद, सिरकट्टी आश्रम की तरफ से और संत राम शरण जी की ओर से आप सब चाहा पियइया मन ला सादर सादर नमन है, सादर सादर प्रणाम। छठी होए के पहिली चाहा मिलत। ले, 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 पियो, ललचहिन हो, मोर डहा ला कार देखत। सबले पहिले निवेदन करना चाहूँ हमर भइया मन ला, पिताजी मन ला, भले ऐसे लाइनिंग लगा दे हे लोहा वाला, लेकिन आप मन के लिए फुल जगह बचे हे। ऐसे जैसे सड़क बने हे ना, बीच में सड़क, तो सड़क के ओ पार आप मन आके बैठते हो तो ज्यादा अच्छा लगतिस हमन ला। काबर ये प्रथम दिन अलग हरे, अउ लगभग लगभग आज के हमन हा तीसरा मंडली ना, एक ठन गांव वाला, एक ठन पलांदूर वाला, तीसरा हमन। अउ समय भी लगभग 7 बजने वाला हे। ये बेरा हा, ये बेरा ना वो बेरा कथे तिही वाला बेरा हे। घर डहन जाए के, दिया बत्ती जलाए के, खाना वाना बनाए के। कम से कम आप मन जतका झन इहाँ बैठे हो, ओकर मन से निवेदन हे, आन दिन भीड़ बढ़ाए नहीं लागे, कम से कम आज भीड़ ला बढ़ाओ। भैया मन से निवेदन हे, वहाँ कर मनमाने कुर्सी धर के बैठे हो, अगर आप मन ला नीचे में बैठे में अच्छा नहीं लगत होही तो अपन अपन कुर्सी धर के आ जाओ, अउ ऐसे लाइन से ऐसे जमा के बैठ जाओ। जतका बेर भीड़ लगही, ततका बेर फेर अपन कुर्सी धर के बाहर में चल दू। वहाँ तहन भैया मन बैठे, ओकर मन से दूर में बैठे, ओकर मन से भी निवेदन हे, आप मन भी तीर में आ जाओ, बढ़िया। हाँ। आप मन ला भी कथा सुने में आनंद आही। तीर में बैठ के कथा सुनबे तेला कबे, अउ दुरिहा में बैठ के कथा सुनबे तेला कबे। तीर में बैठे में जो आनंद हे, वो दूर में बैठे में नहीं। धन्यवाद आप सबला। एके भाखा में आप मन हमर निवेदन ला स्वीकार करके आशीर्वाद प्रदान करे बर आ गे। नहीं त कई ठन गांव में मुड़ी ल पटक देवे त नहीं आए। वो जाने ओकर काम जाने जी, पैसा दे हन। वो सुनाही, हमन सुनबो, कहूँ कल सुनन, घर में सुते सुते सुनबो, ऐसे कहा था। कोई बात नहीं, ले जल्दी जल्दी छींको, जल्दी। का बताओं तुंहर चाहा ला, अच्छा अच्छा बेरा आथे चाहा। मैं नहीं देखन पाए, सट ले दू चार झन धर डरिस त देखे, नहीं त रोकवा दे रहते। ये चाहा पानी हा एंटर के बेर बनथे गा। शुरुआते ले चाहा डहन चेत ह चल दिस, हमर बर देन गा, हमर नोनी बर, ओकर ददा बर, कहि तहन गए। चल जल्दी छींक भांची। तीर, तीर। खादा चल दे रहिस का वो जीभ में? चलो, हो गए सब झन के। अउ काकर बाँचे हे? चलो, एक बार जोर से जयकारा लगा दो, फिर कथा चालू। सब ला हाथ ऊपर करना है, हाथ ऊपर करके जोर से जयकारा लगाना है। बोलो सियावर रामचंद्र की। थोड़ा जोर से जय बोला, जोर से, भले पंडाल ऊपर डहन फेंका जाए, कोई टेंशन नहीं है, टीना सेट है। हाँ, तान के जयकारा लगाना है। हाँ। काबर दोपहर के सब वो सेमी खा हो ना, सब बीजा मन हा ढुलत होही भीतरी में, वो जल्दी पच जाए। हाँ। जोर से जयकारा लगाना है। बोलो सियावर रामचंद्र की। कनऊ जोर से बोलो भक्त वत्सल भगवान की। जोर से बोलो सतगुरुदेव भगवान की, वृंदावन बिहारी लाल की, हनुमंत लाल महाराज की, हर हर महादेव। ऐसे करो, एक कन मटका लो, हर हर महादेव। ओहो, चा पावर बताइस, बताइस, बताइस। बड़ा सुंदर बात। चलो भाई, कथा शुरू करे के पहली 2 मिनट हरि नाम संकीर्तन। सब झन ला 2 मिनट भगवान के भजन गाना है अउ जोरदार ताली। ये दे, कोन नहीं बजाना है कहा, देखे ना। सब झन ला भजन गाना है अउ जोरदार ताली बजाना है, ठीक है? हरे रामा रामा राम, सीता राम राम राम। हाथ ऊपर कर लो एक बार, जय जय सिया राम। ऊपर रहन दो, ऊपर रहन दो, एकदम सटाक ले मत करो, ऊपर रहन दो, हाथ ऊपर, जय जय सिया राम। हरे रामा रामा राम, सीता राम रामा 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 राम। सीता राम रामा राम, सीता राम रामा राम। राम रामा राम, सीता राम रामा राम। सीता राम रामा राम, सीता राम रामा राम। ये काकर कर चाहा नइ आहे, चाहा लान, लान, लान। ऐसे नहीं भाई, सब झन ला गाना है। सीता राम रामा राम, सीता राम रामा राम। वाह, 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 वाह। देख, कतका सुंदर लागत हे, मस्त लागत हे नहीं? आधा झन गात हो तिहा, अउ मान लो सब्बो झन गाहू त अउ कतका सुंदर लागही। देखो, हमर भगवान के भजन ला गाय बर लजाय के नोहे दाई। जे भगवान ला गाय बर आप मन हा 3 दिन के आयोजन रखे हो, 3 दिन वाला, 4 दिन वाला, 3 दिन। अब ये 3 दिन में ज्यादा नहीं, कम से कम 3 लाख रुपया सिरा जाही। कइसे भैया? 3 लाख नहीं बाँचे। ले तो ये 3 लाख ला कोन दिही? ये 3 लाख ला कोन दिही? वाह, रामायण वाला मन दिही। 3 लाख ला कोन दिही? कोन दिही? गांव वाला मन दिही। अउ कहाँ के ला देथो आप मन? जते खून पसीना कमाई ला इकट्ठा करके सब रखे हो, तेला 2000, 4000, 6000, 10,000, 15,000, 20,000 सकेल के ला के रखे रथो। कोन ला दे बर? माइक वाला दे बर, रेडियो वाला दे बर, लट्टू वाला दे बर, वीडियो वाला दे बर, चटाई वाला दे बर, चाह वाला दे बर, खाना वाला दे बर, रामायण वाला दे बर, है कि नहीं? 3 लाख रुपया सिरवा के, 3-3 दिन ला सिरवा के, दू अक्षर के राम के नाम ला हमन नी गाय जानेन दाई हो, त काला जानेन का? काला जाने? त 3 दिन ला सिरवा के, 3 लाख ला सिरवा के, दो अक्षर के राम नाम गा लो। काबर? ये संसार में कोनो काम ला सिरवाही, कोई काम ला सिरवा नहीं सके। साल भर में कतका दिन होथे भांजी हो? 365। सियान मन योजना बनाइस, अरे काम तो जिंदगी भर हे यार, हाँ, काम तो जिंदगी भर हे। 365 दिन में 362 करो, लेकिन कम से कम 3 दिन राम के नाम ला भजो। ये योजना बनाइस हमर भैया मन। ता कतका जोरदार योजना हे। काबर? जिंदगी भर काम, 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 काम। त कब भजबे राम? जिंदगी भर काम हे, काम ला सिरवाहूं कब इतनी सिरा सकत। नहीं, सोच के देख लो। चल ना भाई, चल ना बहिनी, रामायण सुने बर, आन बहिनी काम ला सिरवा के आत हूं। ते काम ला सिरवा डारबे। चल ना भैया, रामायण सुने बर, रान भाई काम ला सिरवा के आत हूं, ते काम ला सिरवा डारबे। नहीं, सोच के देखो, जे खेत ला ते कमात हस, ते खेत ला तोर ददा कमात रहिस। जे खेत ला तोर ददा कमात रहिस, ते खेत ला ओकर ददा कमात रहिस। अउ जे खेत ला ओकर ददा कमात रहिस, तेला ओकर ददक, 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 ददा। कई ददा निपट गे। कई ददा चल दिस, लेकिन खेत ह माढ़े थे। बोलो सियावर रामचंद्र की। सही बात हे, गलत बात हे दाई? त काम कभू नहीं सिराय, त काम ला थोड़ा बहुत ब्रेक करो, ज्यादा नहीं, 3 दिन, अउ 3 दिन काम ला ब्रेक करके भगवान ला भजो, है नहीं भाई? ऐसे आप मन योजना बना के 3 दिन काम ला छोड़ के भगवान ला भजे बर योजना बना हो। अतेक अकन पैसा ल सिरवा डरे हो, 3-3 दिन ह सिरा जही। अब भगवान के भजने नइ गाय जाने हन, दू अक्षर के राम के नाम ल त का जाने हन। वहाँ जान देखबे, हमर अमेरिका के मन हमर भगवान के भजन ल गात, अमेरिका के मन, अउ हमन भगवान के भजन ल गाय बर लजावत, जबकि हमर छत्तीसगढ़ वाला मन के भांचा हे भगवान राम, ओकर संग में हमर जोरदार रिश्ता हे। का लागे भगवान हमर मन के? भांचा। तभे छत्तीसगढ़िया मन अपन भांचा के पांव परथे जी, पांव परत हंव भांचा राम। परथे कि नहीं परे? पांव परत हंव भांचा राम। छत्तीसगढ़ के मन। अब विदेश वाला मन कहाँ के भांचा राम? राहपट में मार। अपन भांचा ल उहाँ कहाँ के भांचा? लगा चांटा चांटा। त हमर छत्तीसगढ़ वाला मन अपन भांचा के पांव धो के पीथे। हाँ, ते गोबर ला खूंद के आय रही नहीं, तभो धो के पीथे ओकर गोड़ ला। बिहाव होथे ते दिन वो। हव, दूल्हा दुल्ही ला धर के आथे ते दिन, नावा थारी लाव, नावा थारी लान डरिस, भांचा ल बलाव, भांचा ल बला डरिस, गोड़ ला मढ़ाव, गोड़ ला मढ़ा डरिस, दूध ला लाव, गंगा जल ला लाव, भांचा गोड़ ला धोवाव, चरण धो के चरणामृत लो, करथन कि नहीं करन? काबर? भगवान राम मानथन हमन भांचा ल, बोलो सियावर रामचंद्र की। आ उही हमर भांचा के भजन ल गाय बर 3 दिन के योजना बना। अब हमन लजाबो त का मतलब? जान विदेश के मन हमर, अमेरिका के मन हमर भांचा भगवान राम के भजन ल गात, पिंवरा पिंवरा के लुगरा, पिंवरा पिंवरा के धोती, पिंवरा पिंवरा के बंगाली, अइसे वाला चंदन। ओमन गात हमर भगवान के भजन ला, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। अमेरिका के मन वो, अउ हमन लजावत। ओमन अपन नान नान दू दू तीन तीन साल के लइका ल ना वेद मंत्र सिखा डरे। हाँ, अमेरिका वाली मन दू दू तीन तीन साल के लइका मन, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यम। अब हमन अपन लइका मन ल का सिखात हन, कहा। वो कान में गोंजाय वाला भी लगाथे नहीं, सब डहन चलत। हाँ, वइसे कान में गोंजा रथे दू ठन अइसे। अउ ए डहन छेरी कान कस टंगा रथे अइसे। अउ ए डहन बेंदरा पूछी असन ओरमे रथे अइसे। हाँ, उला लइका मन वो बेंदरा पूछी असन धर के झिकथे, टुई टुई कर। ओती वो छेरी कान हुई हुई कर। हाँ, उही लइका मन अइसे कान गोंजे हे, अउ ओला मनमाने धर के तीरत रथे, ना, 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 मेरी हाँ बन गई, ना, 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 मेरी हाँ बन गई। सब लइका मन भोकवा हो गे हमर डहर के, ईमान से बता। त हमर दाई ददा मन कहीं सिखाबे नइ करही, त लइका मन काला सिखही कहा? त अपन अपन लइका मन ला सिखाव भगवान के भजन गाय बर। अभी 2 साल पहिली अउ अलकरहा वाला चलत रहिस। हमन काकरो घर भी जान नहीं, नान नान लइका रहय, इहाँ चलो बेटा कविता सुनाव, त हर ओकर मन के चालू हो जाय, टेंगे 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 टेंगे। घरो घर टेंगे टेंगे हो गे रहिस, बता। एकर सेती निवेदन करेंव आप मन ला, दाई ददा मन ला, तुमन भजन गाहू, लइका मन घलो सीखही। काबर? जे काम ला दाई करथे, ते काम ला बेटी सीख जथे, ददा करथे, तेला बेटा सीख जथे। ठीक? बोलो सियावर रामचंद्र की। हाँ, ऊपर, ये फेर सटा के नीचे। हाथ ऊपर रखे करो ना, भजन करने अभी। बोलो सियावर रामचंद्र की। हरे रामा रामा राम, सीता राम रामा राम। हरे रामा रामा राम, सीता राम रामा राम। हरे रामा रामा राम, सीता राम रामा राम। हरे राम रामा राम, सीता राम रामा राम। सीता राम रामा राम। सीता राम रामा राम, सीता राम रामा राम। सीता राम रामा राम, सीता राम रामा राम। जय हो। हरे रामा रामा राम, सीता राम रामा राम। हरे राम रामा राम, सीता राम रामा राम। हरे रामा रामा राम, सीता राम रामा राम। हरे राम राम राम, सीता राम राम राम। अइसे। ये देख, कई झन मन तो बराबर आज चेपटी हो जाही, बतात में बरा। हाँ, जोरदार भाई, अइसे ये रे। हाँ। अउ जे नइ बजाही देखे रहा, हुद्दम दो। बजात नहीं, 3 दिन बर ताय। हाथ ऊपर, जय जय राम। हरे रामा रामा राम, सीता राम रामा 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 राम। सीता राम रामा राम, सीता राम राम राम, सीता राम राम राम, सीता राम राम राम। बोलो सियावर रामचंद्र की। अच्छा, आप बताओ, कइसे लागिस? मस्त लागिस नहीं? एकदम सबके चेहरा में स्माइल लागिस होही, देखो, मुस्कुराहट। वहाँ पाछू में डोकरी दाई बइठे ते नंगत हाँसत। हाँ, इही त राम नाम के पावर हे दीदी हो, इही त भगवान के नाम के पावर। जे भगवान के भजन को गाता है, वो जिंदगी भर मुस्कुराता है। ता, अब पहिली कइसे बइठे रहे हो सब झन? अइसे लागत रहिथे मन गुस्सा खा काहे के हो बरोबर। अब अभी सबके चेहरा में स्माइल आगे कि नहीं? इही राम नाम के पावर हे। अउ आप वाला बड़ा जोरदार बात बता, भगवान हा हाँसे के वरदान हमी मन ला दे ददा। हाँ। भगवान हा हाँसे के वरदान हमी मन ला दे, माने मनखेच मन ला दे हे का? ओ, का? अब कोनो हाँसत देखे हो? तुम्हर गाँव मन बोकरा ल देख के स्माइल करथे का? ही? हे, बोकरा? ही? अइसे कथे? जो तुम्हर गाँव भैंसी मन भैंसा मन ला देख हाँसथे हो। पाछू वाली मन बता, हे, हे, भैंसा, हे, हे, अइसे कथे का? इहाँ से आदमी छा आदमी ला देख के हाँसथे। बने बने भैया, बने बने बहिनी, बने बने वो, ये तो हमर गाँव रामायण चलत हे। तीन के रामायण होवत हे, बढ़िया सुने जाओ। बोलो शंकर भगवान की। तो जीवन में मुस्कुराओ, मनखे तन मिल गे ना तो मुस्कुराओ, हंसते हुए जिंदगी बिता लो। वो तो अमिताभ बच्चन कहि दे पिक्चर में, का? जितनी चाबी भरी राम ने, अरे उतना ही चले खिलौना। रोते रोते। हंसना सीखो, हंसते हंसते जीना। ये खिलौना हे, ये शरीर हे, बता। माटी के खिलौना, भगवान बनाए, सांस की चाबी भरा हे। जइसे आप मन मार्केट जाथो नहीं भइया, लइका मन ट्रक मेटाडोर लेथो, चाबी भरे वाला, जब तक चाबी भरा हे, तब तक वो ट्रक ह चलत रथे। चाबी बंद, ट्रक बंद। ट्रक बंद। वइसने ये शरीर ह माटी के खिलौना हे, सांस रूपी चाबी भर दे भगवान ह। सांस रूपी चाबी बंद, खिलौना बंद। ओकर बाद चलने वाला नहीं। लेकिन आप प्लास्टिक वाला खिलौना ले रथे ना, तेकर चाबी बिगड़ जथे, चाबी बंद हो जथे, दू चार दिन लइका मन ला देथे। कइसे? लेकिन ये माटी के खिलौना के सांस रूपी चाबी जे दिन बंद हो जही ना, एकर परिवार वाला मन दू दिन नहीं चलाय, बता कि चलाही। हमर ददा नंगत अकन चीज बनाए हे, अबड़ अकन खेत ले हे, टेलीविजन ले हे, फटफटी ले हे, डबल मंजिल के घर बनाए हे। राम यार, एक आध हफ्ता देख लेलन, तेकर बाद में माटी देबो, अइसे कथे का? मरिस ते धरो धरो लेगो लेगो ताय, राम नाम सत्य हे, खाए पिए मस्त हे, राम नाम सत्य हे, खाए पिए मस्त हे। लेग के पाट के आगे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। ये सांस रूपी चाबी जे दिन बंद हो जाही, ये शरीर के कोई काम नहीं रही। एकर सेती संत मन कथे, अरे पगला, जब तलक है जिंदगी फुर्सत नहीं है काम से, कुछ समय ऐसे निकालो, प्यार करो भगवान से। थोड़ा समय परमात्मा के लिए निकालो। काबर ये परिवार के लिए तो जिंदगी भर निकल गे, मोर दाई, मोर ददा, मोर खेती, मोर खार, मोर छेरी, मोर बोकरा, मोर कुकरी, मोर कुकरी। हाँ, मरबे तिहाँ दू चार ठन ले जाबे। बोलो शंकर भगवान की। परिवार के लिए तो जिया जिया तोर जिंदगी पूरा बीत गे, कम से कम थोड़ा से वो परमात्मा के लिए समय निकाल। अब ओकर बर कहूँ समय नहीं निकाले तो ये मानव तन बेकार हो जही ना। शिव जी महाराज की, राम भजन के कारण केवल मनुज शरीर, और या तन व्यर्थ गंवाए भजत रहो रघुवीर। या तन व्यर्थ गंवाए भजत रहो रघुवीर। ओ या तन व्यर्थ गंवाए भजत रहो रघुवीर। या तन व्यर्थ गंवाए भजत रहो रघुवीर। अहो मन भजो गणपति गणराज कुमति कलुष कटे। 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 कुमति कलुष कटे रे भाई, कुमति कलुष कटे। कुमति कलुष कटे भाई, कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज। भगवान के भजने करे बर ये मनखे तन अउ दूसरा तन के द्वारा भजन पूजा नहीं हो सके। अउ कहूँ ते भजन नहीं करे त ये मनखे तन बेकार हो जही ना। बेकार हो जही। का मतलब मनखे तन दिस तोला भगवान ह। एकर सेती भगवान शंकर जी महाराज किहिस भजन करो, भजन। भजन करो। एकदम दिन भर मत करो। मान लो जाए तुमन कोनो दिन भर भजन करहू, त रोटी कोन बनाही? अउ ये मन कहूँ दिन भर भजन करही, त नांगर जोते ल कोन जाही कहा? न गा? त थोड़ा थोड़ा भजन करो। मुक्ति का कोई तू जतन कर ले रे, मुक्ति का कोई तू जतन कर ले रे, रोज थोड़ा थोड़ा, रोज थोड़ा थोड़ा प्रभु का भजन कर ले, रोज थोड़ा थोड़ा हरि का भजन कर ले। थोड़ा थोड़ा, एकदम दिन भर भजन मत करत रह, नहीं घर के मन बखान डारही तो। रात दिन भक्ति लहुटे, खाली भीतरी खुरिया म खुसरे तो निकलत नहीं। कामचोट्टी हे कहीं। बोलो शंकर भगवान की जय। तो थोड़ा थोड़ा भजन करो। शंकर जी महाराज घलो किहिस रामायण में, एक घड़ी आधो घड़ी पुनि आधो किया। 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 तुलसी सदा राम के हर कोटि अपराध। तुलसी सदा राम के तुलसी चर्चा राम के हर कोटि अपराध। तुलसी चर्चा राम के हर कोटि अपराध। ज्यादा नहीं, एक घड़ी भगवान के भजन के लिए एक घड़ी समय निकालो। हमन ला भगवान रोज के रोज हमन ला 24 घंटा दे हे। के घंटा? 24 घंटा। 24 घंटा में एकदम चौबीसों घंटा भजन करे के जरूरत नहीं। एक घड़ी, 1 मिनट, 1 घंटा में 1 मिनट, अउ 24 घंटा में 24 मिनट भगवान के लिए समय निकाल लो। 24 मिनट में एक घड़ी हो जाथे। एक घड़ी समय हे तोर कर भगवान बर? नहीं जमही तइसे लागत भैया, थोड़ा व्यस्तता ज्यादा रहथे। त अइसे कर, एक घड़ी नहीं हे त एक घड़ी, आधो घड़ी लिखे रामायण में, आधो घड़ी। आधो घड़ी मतलब 24 मिनट के आधा, 12 मिनट। 12 मिनट समय निकल जाही भैया। निकले बर तो निकल जातिस गा, लेकिन थोड़ा दिक्कत जाही तइसे लागथे। त एक काम कर भैया, अउ आधा कर ले, एक घड़ी, आधो घड़ी, पुनि आधो, 6 मिनट, 6 मिनट समय बन जाही। ले ना, प्रयास करहू ना भैया, मतलब निकले कोई चांस नहीं। त एक काम कर, 6 मिनट भी समय नहीं हे, त पुनि आधो की आध, 3 मिनट, 3 मिनट समय हे, 3 मिनट समय निकल जाही भगवान बर। अगर तोर कर 3 मिनट भी समय हे, त कहीं करे के जरूरत नहीं हे। तू माला ले ले, सीताराम, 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 सीताराम कहत रबे, बिल्कुल 3 मिनट में एक बार किंजर जही। बोलो सियापति रामचंद्र। अब अगर तोर कर 3 मिनट भी समय नहीं हे भगवान बर, त एक काम कर, खेत बर डेमो करा लाए होबे, अतका मतका बाचे होही, एक कप पी ले, मेड़ के उधम सूत जा। तोला जिए से कोई मतलब नहीं हे संसार में। अब जियत हे तब ओला मुर्दा जान किहिस शंकर जी महाराज। जीवत सौ समान तेहि प्राणी राम हो सिया। हरि भगत हृदय नहीं आनी। राम हो सिया राम। ये हरि भगत हृदय नहीं आनी। राम हो सिया राम। जीवत सौ समान तेहि प्राणी। ओ आदमी जियत जियत मुर्दा जानो, सौ मतलब मुर्दा, मुर्दा के समान जानो, जे आदमी के हृदय में भगवान के प्रति भक्ति नहीं हे। बोलो सियापति रामचंद्र की जय। भजन करना जरूरी हे प्रतिदिन, अउ परमात्मा के लिए थोड़ा समय निकालो, ओकर कर बैठो अउ भजन करो। ते भजन करत रबे त लइका मन देखही त वहू मन ऑटोमेटिक सीख जही। बोलो सियापति रामचंद्र की जय। चलो कथा में प्रवेश करबो, ओकर पहली 2 मिनट सब झन भजन कर लो। अभी भजन के महत्ता बतायो नहीं, जोरदार ताली बजाना हे अउ तान के भजन गाना हे। पाछू वाली मन घलो सुन ले रहव, सब झन ला भजन गाना हे, जोरदार ताली। हो दे, नी बजाना हे कहा तो। अब लइका मन ला सकेल के रखो, काकर का करे ते। वो तो कहि दे मैडम ह, हाँ, बड़ा कन जगह हे लइका खेलाए बर। अउ लइका खेलाए बर बड़ा कन जगह हे, तेकर सेती सब लइका मन ला ढील दे हे ना वो। चलो जोरदार ताली बजा के भजन गाओ। गोविंदा नाम हरे हरे। चाय वाला भैया, चाय वाला, हेलो, आपसे रिक्वेस्ट है, ब्रेक के बेल लाना है ना, प्लीज। हाँ, वहाँ भैया, वहाँ हल्ला करवा दो वापस ले। गलत मत समझू, कथा का दिल जमा जमा, फिर गड़बड़ा जाही। थोड़ा वेट कर लो, ओकर बाद चाय तुहरेच मन बर हे दाई, हमन धर के नहीं लेगे, तुहरेच मन बर हे। अउ डबक डबक की, डबक डबक की, डबक डबक की, मजेदार बन जाही। चलो, हाथ ऊपर, हर हर। भजन गाना नीचे मत करो, हर हर। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीताराम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीताराम हरे हरे। सीताराम हरे हरे। बोलो राधे श्याम हरे हरे। राधे श्याम हरे हरे। वो पाछू वाले मन तो ऐसे खिड़की पास लड़ा गई यहाँ से। कोनो कोनो लड़े का। एक कन बजान दाई हो, जोरदार। ये दे, वो रामदेव बाबा कहत रथे टेलीविजन में। इतनी सुनो ना, रामदेव बाबा कहत रथे टेलीविजन में, इसको दबाओ, वो बीमारी दूर हो जाएगा, यहाँ दे दबाओ, वो बीमारी दूर हो जाएगा। ये ले दबाओ, हम कथन काला अलग-अलग दबाबे, एक संग दबाओ, सब बीमारी ठीक हो। हाँ, रामायण वाला मन भैया मन बतात रथे, जो भगवान के भजन को गाता है वो भोकवा नहीं होता, और भगवान के भजन में ताली बजाए उसके हाथ को कभी लोकवा। कई झन लोकवा मार देथे, देखे हो? हाँ, बगल वाला पार्ले बिस्कुट धर के देखे जाथे। का हो गे दीदी? लोकवा मार दे, चुरी हो जा, हो। मार, लोकवा नहीं मारी, दौका मारी। त भगवान आप मन ला मजबूत रखे, आपके हाथ पैर ला मजबूत रखे, लेकिन ताली जोर से बजाना, बहुत जोर से। बोलो सीताराम हरे हरे। बोलो राधे श्याम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। सीताराम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीताराम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीताराम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। बोलो सीताराम हरे हरे, बोलो राधे श्याम हरे हरे। बोलिए महाकाल भोलेनाथ भगवान की। शंकर भगवान कैलाश पर्वत में बैठे रहा दाई हो, अब माता पार्वती कथा सुने बर चल दिस कैलाश पर्वत में। हाँ, भगवान शंकर आँखी मूंदे हे, अब आँखी मूंद के भगवान शंकर जी भजन करथे काकर? श्री राम जी के। श्री राम जय राम, जय जय राम। आँखी मूंद के भगवान शंकर जी भजन गात हे। माता पार्वती कथा सुने बर गिस, ओकर रोज के रोज आदत रहा है। ध्यान से सुनत रहा, तुम्हरे मन के कथा चलत। माता पार्वती कथा सुने बर गिस, काकर कर? काकर कर? ये दे, ओकर से सुने करो, कथो नजर हटी। ये दे, बाकी तो तुमन जानत हव। नजर हटी, त कथा छूटी। अउ कथा छूटी माने रोजी कटी। ता ध्यान से सुने करो। भगवान शंकर जी कर माता पार्वती कथा सुने बर गे हे कैलाश पर्वत में। ता सुंदर थारी म हूम गुलाल अगरबत्ती बेलपत्ती दूध नारियल गंगा जल धरे हे। अब भगवान शंकर जी करके बढ़िया भगवान शंकर जी के पूजा करत हे। गंगा जल से स्नान कराइस, बढ़िया सुंदर फूल चघाइस, भगवान शंकर जी के इत्र चंदन लगाइस, महादेव महाराज के सुंदर पूजा करे माता पार्वती हा। ओम जय शिव ओंकारा, स्वामी हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव अर्धांगी धारा, ओम हर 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 महादेव। तहु मन तो सब पार्वती हो, पूजा करे करो तहु मन। तुहर महादेव के कथो वो। उमन तो महादेव हे वो। अइसे लगा हो, काकर बर लगा हो, ले बताओ। वाह। जेमन लगा डरे हे, तेमन चिटपोट करत हे, नहीं लगा हे, तेमन गुड्डू पापा बर। हाँ, लगा हो तेमन बता, काकर बर लगा हो कहा? हाँ, गोलू के पापा बर लगा हो नहीं? वही तुहर महादेव हे, गोलू के पापा, तहु मन पूजा करे करो। उत्तरायण बतात हे गा, पति केवल पति नो हे, पति देवता हे, पति परमेश्वर हे, पति भगवान हे। अउ तुहर दाई मन घलो के भाई बिदा करे के। के नहीं? ससुर तोर ददा बरोबर, सास तोर दाई वो। नहीं के? हाँ। अब पति तोर देवता बरोबर, देवर तोर। ये दे, सबो ला जानत हो तुमन। पति देवता बरोबर, देवर भाई बरोबर जी। त पति पूजा करना चाहिए। हव, त तुमन एके दिन पूजा करे हो, का दिन? अउ बरात गिस ते दिन। त ओमन माने नाचत गिस नहीं। आए बराती, बरात ले। उही दिन करे हो तुमन, मैं जानत हव। अइसे थारी धर के निकले रथो। पान ला खवाथो त। उही दिन करे हो तुमन। नहीं जानत हो दादा। ओकर बाद आरती कइसने होथे आजकल, घर में घलो करथे आरती। कहाँ तोर दादा रे? बोतल सिरा गे ओकर आँखी नइ दिखत का रे? अंग ओकर आरती उतारहूँ। आजकल के मन अइसने आरती उतारथे। त पति देवता के आरती उतारना चाहिए, माता पार्वती तुमन ल बताथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। काबर पति केवल पति नो हे, पति भगवान हे। अच्छा, ओकरे बर आरती सजाए बर मान लो दिक्कत होथे, त तुलसी चौरा म दिया जलाथो नहीं। जय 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 तुलसी माता, जय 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 तुलसी माता। अगर कोनो दुख पापा बइठे देख के स्टाइल मार दे करो, एक्सक्यूज मी प्लीज। ईमान से खुश हो जाही बता। मैं तो आरती उतारूं रे गुड्डू के पापा की। तुंहर सैंडल नइ टूटे रही, तीन तीन ठन सैंडल माढ़े रही अलमारी में। फेयर एंड लवली नइ सिरा रही, चार चार ठन फेयर एंड लवली। लुगरा नइ गिरा रही, बास्केट भर दे। प्रसाद चघाए बर तुमन ला नइ लागे, पंजी निकाल के तुमन ला 500। जय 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 गुड्डू के पापा, जय जय ना। जय जय गुड्डू के पापा, जय जय ना। माता पार्वती ही बतात हे, तहूँ मन अपन पति देवता के आरती उतारे करो। बोलो शंकर भगवान की। महाकाल महादेव भगवान प्रसन्न हो गे, कथे देवी, का बात हे, आज अब्बड़ पूजा कर। भगवान शंकर ल माता पार्वती कहे लगे, भोलेनाथ, आज मोला राम कथा सुने के इच्छा हे प्रभु, मन हे मोला राम कथा सुना दे भोला। माता पार्वती कहे लगे, बम बम भोला भोला। पाछू वाली मन ध्यान दो। बम बम भोला भोला, पार्वती पूछे तोला। बम बम भोला भोला, पार्वती पूछे तोला, पूछे तोला, पूछे तोला। भोला, राम के कथा ला सुना दे मोला। राम के कथा ला सुना दे मोला। भोला, राम के कथा ला सुना दे मोला। भोला, राम के कथा ला सुना दे मोला। बम बम भोला भोला, पार्वती पूछे तोला। बम बम भोला भोला, पार्वती पूछे तोला, पूछे तोला, पूछे तोला। हाय भोला, राम के कथा ला सुना दे मोला। हाय भोला, राम के कथा ला सुना दे मोला। हाय भोला, राम के कथा ला सुना दे मोला। हाय भोला, राम के कथा ला सुना दे मोला। बोलिए महादेव भगवान की जय। Very good Gauri, very good. Please sit down. बइठ जा। माता पार्वती बइठ गे आगू में। कइसे बइठही? तुमन बइठे हो तइसने, अइसे वाला, अइसे गोला लमा के बइठे रहय। दू झन के जगह ल घेरे रहय। भगवान शंकर कथे, जब भी भगवान के कथा सुने बर बइठना चाहिए, बिल्कुल सावधान हो, पालकी मोर के बइठना चाहिए। पार्वती माता कथे, जेकर कटोरी हे, हाँ, ग्रीसिंग करे के नइ होगे, ते मन कइसे करही? नहीं, ओकर मन के लिए छूट हे कि कई झन मन के माड़ी दरद करत हे, तेकर मन बर छूट हे कहा, लेकिन जेकर मजबूत हे, ते मन बोल मत लमा खाओ कहा। बोलो शंकर भगवान की जय। त कते करके कथा ल सुनाओं, मैया पार्वती कहे लग गे, राम जनम के, राम जनम के कथा। राम जनम के कथा, राम जनम के कथा सुनाई देबे भोला, सुनाई देबे भोला, सुनाई देबे भोला। राम जनम के कथा, राम जनम के कथा, राम जनम के कथा, राम जनम के कथा। भोला, सुनाई देबे भोला, सुनाई देबे भोला, सुनाई देबे भोला। जपो हरि नाम के माला मोर भैया, जपो हरि नाम के माला गा। जपो हरि नाम के माला मोर भैया, जपो हरि नाम के माला। जपो हरि नाम के माला मोर दीदी, जपो हरि नाम के माला हो। जपो हरि नाम के माला मोर दीदी, जपो हरि नाम के माला हो। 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 जपो हरि, जपो हरि नाम के माला मोर भैया, जपो हरि नाम के माला गा। जपो हरि नाम के माला मोर भैया, जपो हरि नाम के माला गा। जपो हरि नाम के माला मोर भैया, जपो हरि नाम के माला गा। जपो हरि नाम के माला मोर भैया, जपो हरि नाम के माला गा। बोलिए महाकाल भोलेनाथ भगवान की जय। थोड़ा जयकारा जोर से लगाया करो, कहा था। हाँ, मुंह काबर दे हे? मुंह लो। हाँ, जयकारा कहे बर। काबर? मुनगा च खाए बर कोनो उपयोग करबे नहीं। कांटा मारत हस जयकारा म, अगले जनम में मुनगा खाए के लइक तको नहीं करी। हाँ, कोंदी कोंदा बना दिही गा। खा डरे मंटोरा, अया, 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 अया। का साग खास मंटोरा, अया, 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 अया। ई कर रही जी सब। बोलो शंकर भगवान की, बजरंग बली की, सतगुरुदेव महाराज की। पाछू वाली मन तो घलो जाई कही दो। बोलो महाकाल भगवान की। हर हर। ऐसे मत कालो एक बार। हर हर महादेव। इसे करा। लाहौल ले वाला कैसे काट डारी। हाँ, भगवान शंकर माता पार्वती कहे लगे, प्रभु, आज मोला राम जन्म की कथा सुने बर हे। भगवान कहाँ जन्म धरिस, कब जन्म धरिस, काकर बेटा बन के आइस, सब ला बता दे प्रभु। भगवान शंकर जी माता पार्वती कथे भी, अवधपुरी रघुकुल मनि राऊ, अउ बेद विदित दशरथ नाव। ध्यान से सुन, राम कहाँ अवतार लेके आथे? अवधपुर। अवधपुर। माता पार्वती कथे, सॉरी प्रभु, परंतु मैं आपसे एक क्वेश्चन करना चाहती हूँ। पूछो, पूछो। कथे, उधर अउ कथा बता रहे, तब हो कह रहे थे, हाँ, भगवान अवधपुर में जन्म धर के। एक अउ कथा कह रहे, तब हो कह रहे थे, हाँ, भगवान अवधपुर में जन्म धर के। तब भगवान ह घेरी बेरी अवधेपुर में काबर जन्म धर के आथे, रायपुर में काबर जन्म नहीं धरे, बिलासपुर में काबर जन्म नहीं धरे, फिंगेश्वर का लालपुर हे, तिहाँ काबर जन्म नहीं धरे, घेरी बेरी अवधपुर। भगवान शंकर कथे, वेरी गुड क्वेश्चन। त सुन गौरी, अवधपुर में घेरी बेरी काबर जन्म धरथे राम ह? आ माने नहीं, अवध माने हिंसा। हल्ला बहुत ज्यादा होथे, आप सबसे निवेदन है, बार बार, बार बार निवेदन है, आप मन हल्ला बिल्कुल कम करो, हल्ला बिल्कुल बंद करो। काहे सबो चीज ला बंद करो ना, त मोर बर भड़क जाही गाँव वाला। हाँ, पानी घलो नहीं पियाही, बड़ा भारी कथा सुनइया हे। पानी घलो नहीं पीबो का? लेकिन तुमन ह ना, सबके सब चिल्लात रहू ना, तब कोई नहीं सुन पाहू, बतात हँव। एक पानी पीथे, चार झन हल्ला करथे, ओकर से। देख ना, मोर ऊपर गवा दे, फुट पर छटाक दे। ये धान हो गया। बोलो शंकर भगवान की जय। अब हम तो हमर 3 दिन, 5 दिन वाला कथा होथे ना, कि हम चाय पानी पूरा बंद, पानी पियाथन, लेकिन जेला प्यास लगत हे, आखिरी में करसी रखवा दे रथन, टुप टुप जा पानी पी के चुपचाप बैठ। अउ बीच में पानी पिया गए, पूरा समाप्त हो जाए। अब अभी तो उतना पानी वानी की जरूरत नहीं है। आप सबसे निवेदन है, पानी पियो, चाय पियो, लेकिन हल्ला कृपया शांति करके, तब आपका कथा समझ आही। बोलो सियापति रामचंद्र की। तो भगवान शंकर जी महाराज कथे, गौरी, अवधपुरी रघुकुल मणि राम, राम हो सिया राम। अवधपुरी रघुकुल मणि राम, राम हो सिया राम। वेद विदित ही दशरथ नाम, राम हो सिया राम। वेद विदित ही दशरथ नाम, राम हो सिया राम। राम नगरी जाने को जी करता है, राम नगरी जाने को जी करता है। सीताराम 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 जाने को जी करता है। राम नगरी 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 जाने को जी करता है। ताली, ताली रही प्यार से। राम नगर में राम सिया जी, राम नगर में राम सिया जी, राम नगर में राम सिया जी, राम नगर में राम सिया जी। दर्शन कराने को। जय हो। हाथ ऊपर करके बोल दो, जय। दर्शन कराने को जी करता है। दर्शन कराने को जी करता है। अवध नगरी जाने को जी करता है। अवध नगरी जाने को जी करता है। सीताराम गाने को जी करता है। सीताराम गाने को जी करता है। राम नगरी जाने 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 को जी करता है। बोलिए महादेव भगवान की जय। शंकर भगवान की। गौरी, देखो, देखो, सबसे पहली राम कहाँ जन्म धर के आथे, पहली ध्यान से सुन। कहाँ प्रभु? अवध, अवध, अवध नगरी। अवध माने, अवध बड़ा जोरदार मतलब हे। अ माने नहीं, वध माने हिंसा। अवध। जिहाँ कोई प्रकार के हिंसा नहीं होय, जिहाँ कोई प्रकार के मार काट नहीं होय, जिहाँ कोई प्रकार के मर्डर नहीं होय, ते गाँव का नाम ही अवध हे। भगवान जी कर पाही, कहीं कर थोरे जन्म धर के आ जाही का? ओकर लिए जगह रखे, जगह, जगह बनाथे भगवान। अब अवध के नौ नाम हे, अयोध्या। यो, आधा ध्या, अउ या, ओकर भी बड़ा जोरदार मतलब हे। आ माने आराधना, यो माने योग, ध्या, आधा ध्या के मतलब हे ध्यान, अउ यस के बड़े मात्रा, याचना। जिहाँ के मेहमान, जिहाँ के आदमी मन आराधना करथे, योग करथे, ध्यान करथे, याचना करथे, उहाँ राम अवतार लेके पार्वती। हमका जाने। अयोध्या के जोरदार मतलब हे, अवध के बड़ा जोरदार मतलब हे। आप भी अपन गांव अवध बना लो। राम गांव में अवतार, यही बोलो सियापति रामचंद्र की जय। एक जगह प्रोग्राम गे रहेंव, हमर गांव ला अयोध्या बनाबो त महाराज, भगवान आही। हमर गांव ला अवध बनाए बर का लागही? मैं कहूं, सबसे पहले वो तीन ठन पोल्ट्री फार्म हे, तेला बंद कर डरहू। आजकल तो जगह जगह चलत गा। हमर देश हा एक समय रिहिस हे ऋषि प्रधान अउ कृषि प्रधान देश रिहिस। आप सब जान, ऋषि प्रधान अउ कृषि प्रधान। जगह जगह लिखा रहा है, साहू poultry farm, Nishad poultry farm, Dewangan poultry farm, Sinha poultry farm, लिखा रहा है कि नहीं? अब ऐसे ऐसे कर, जगह जगह लिखा रहा है, साहू फार्म, निषाद कृषि फार्म। अब का बदल गे? Poultry farm. अब पोल्ट्री फार्म वाला मन अपन नाम ला बड़ा जोर रखे थे। पढ़े हो तो मैं हाथ करे। ओम साईं राम पोल्ट्री फार्म। ओम साईं राम पोल्ट्री फार्म। अउ वहाँ चलत रहा, खच, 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 खच। ओ चिल्लात रहा भैया मन, हमर ससुरा हे आधा किलो दे, हमर डेढ़सारा हे 1 किलो दे, हमर सारा मन हे 2 किलो दे। ओ पौलैया पौलते रहा, पौलैया पौलते रहा। हे भगवान, उही ला कबीर साहब बड़ा जोरदार बात बोले हे। अरे घर के मुर्दा बाहिर लेके कोड़ खन गरियाएगा। अब बाहिर मुर्दा घर मा लाने, अब भूंज बघार के खाएगा। हमन घर में मुर्दा जाथे त कहाँ लेगथन? शमशान घाट। लेगथन नहीं दाऊ? अब बाहिर के मुर्दा ल घर में लान के ओला भूंज बघार हमन झड़काथन। यहू पेट ह घलो शमशाने घाट बन गे हे समझ। यहू मुर्दा घर बन गे पेट ह। कतको अकन आदमी ढकार लेवत। पहली बिचारी मन समझाय। दीदी मन गा। गलत खान पान करे बर समझाय, अब आजकल उहू मन नहीं समझाय। अब एके ठन चीज में घलो मन नहीं माढ़े आदमी के। ओ कोको होना, ओकर पहली ढोंको होना। ये दू ठन बिल्कुल जरूरी हे। जिकर घर कोको आगे, मतलब ओकर घर ढोंको जरूरी हे। पक्का? ऐसे ऐसे करो, नहीं ऐसे ऐसे करो। अउ दोनों निमन ऐसे करे करो। जिकर घर कोको आगे, मतलब ओकर घर ढोंको जरूरी हे। पहली बहिनी मन समझाय, हाँ, ए चेपटी झन पिए करो चेपटा। ए चेपटी झन पिए करो चेपटा। मोला बिहाव करके लाने रहे चेपटा, तुहर बने फोंडा फोंडा दिखत रही चेपटा। अब जब ले चेपटी चालू करे हस चेपटा, तोर गाल तरी डहान चेपटा गे हवे चेपटा। समझाय बिचारी। अब आजकल हम नहीं समझाय। संझा को फोन लगाथे, सुनो जी, क्या है, आज थोड़ा बड़ा लेते आना। बड़ा वाला वो खुश हो जाथे, हमर ससुरा हे का? ना, ना, डेढ़सारा, ना, ना, हमर साढ़ू। ना, ना, ना। अरे कोई नहीं आया है, हम दोनों लेंगे ना। बड़ा वाला लेते हैं। Oh my God, तुम भी? हाँ? तुम पियोगे तो हम भी पिएंगे। बड़ा वाला लेके आ। अउ धरिस भीतरी में उतार के डिस्पोजल में डारे। आज तुम थोड़ा ज्यादा पियो। नहीं, तुम ज्यादा पियो। नहीं, नहीं, तुम ज्यादा पियो। आज के दोनों झन के धोरी, धोरा, धोरा। तोरे पुरता नहीं हो, लमगोड़वा नहीं तो। दू हो दिस। ओती डोकरी चिल्लावत हे, का हो गे रे भड़ांग बजावत हे? कहीं नहीं वो, टेलीविजन चलत हे। चल चुप, चुप, चुप रह। टेलीविजन के आवाज नहीं आत हे, बहुत झड़कावत हे, तैसे लाग। बोलो शंकर भगवान की। हमर मन के खान पान बहुत बिगड़ गे हे। त कहाँ ल हमर घर ला अयोध्या बनाबो? ये शरीर ला अयोध्या बना लो। शरीर के भीतरी में जो जीव हे ना, वो राम के ही अंश रे। रामायण बतावत। ईश्वर अंश जीव अविनाशी। ईश्वर अंश जीव अविनाशी। के तन अउ मन सहज सुख राखी राशि। ईश्वर अंश जीव अविनाशी। ईश्वर अंश जीव अविनाशी। ईश्वर अंश जीव अविनाशी। बूझो बूझो गोरख नाथ अमृत बानी, बरसे कमला भीजे पानी। बूझो बूझो गोरख नाथ अमृत बानी, बरसे कमला भीजे पानी। बूझो बूझो गोरख नाथ अमृत बानी, बरसे कमला भीजे पानी। बूझो बूझो गोरख नाथ अरे धरी रे घड़ा ऊपर पनिहारी, लइका के गोदी में खेलाए तारी जी। अरे घड़ा ऊपर पनिहारी, लइका के गोदी में खेलाए तारी जी। बूझो बूझो गोरखनाथ, बूझो बूझो गोरखनाथ, अमृत बानी बरसे कमला भीजे पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ, अमृत बानी बरसे कमला भीजे पानी जी। भीजे पानी जी, भीजे पानी जी, भीजे पानी जी। श्री महाकाल भोलेनाथ भगवान की जय। आप मन बड़ा जोरदार बात बतात हों दाई हो, हमर भीतरी में जो जीव हे ना, वो कोनो दूसरा न होय, भगवान के ही रूप हे। रामायण बतात हे, रामायण। ईश्वर अंश जीव अविनाशी। भगवान के ही अंश हे हमर भीतरी में जो जीव बइठे हे, वो जो फोटो लगे हे ना, फोटो, वो फोटो वाला हा इहाँ सहज बइठे हे। ध्यान से समझत हो ना, वो फोटो वाला इहाँ बइठे हे। हमन फोटो वाला जब आरती करथन त गंगा जल से स्नान कराथन, सेंट वाला अगरबत्ती, धूप बत्ती, कपूर के आरती, मीठा फल के भोग लगाथन कि नहीं? त ये भीतरी में जे बइठे हे, ओकरे अंश हरे। अब एकर बर वो बसौना वाला सिगरेट, अगरबत्ती बंद हो गे। रगड़ रगड़ के, त ये मा कुरखैया भगवान हे हमर अंदर वाला। कइसे दाई, बने कहात हों? अब वो डल्ला बिना कांवरा नहीं उठत हे। त ये हमर भीतरी वाला कुकरी खउवा भगवान हे का कहात? माने वो फोटो वाला सेव मुसब्बी वाला हे, अउ ओकरे अंश इहाँ बइठे ते कुकरी खउवा भगवान हे। बोलो शंकर भगवान की। तो शिव जी के संदेश हे, अपन शरीर ला आप अगर अयोध्या बनाना चाहत हो, तो कोई भी प्रकार के शरीर के द्वारा हिंसा मत हो, मारकाट मत हो, मर्डर मत हो, अउ खान शुद्ध हो जाए, तो ये शरीर भी अयोध्या बन जाही। इहाँ भीतरी में जो बइठे जीव, वो भी राम के ही अंश हरे। बोलो सियापति रामचंद्र की जय। हम तो कथन भाई, हमर धरती माता के कोख में कोरा अतेक अतेक साग भाजी उपजे हे, तेला खा बढ़िया। आलू खा, बरबट्टी खा, सेव खा, मखना खा, करेला खा, ये मन ला सब खान गा। अब अतेक अकन सब बने हे साग भाजी, ते मन ला खा। कतका सुंदर सुंदर साग आय रिहिस बाजार में, आलू खा, बरबट्टी खा, सेमी खा, मखना खा, तोरई खा, करेला खा, अउ अतका म तोर छाती नइ जुड़ाय त दार खा। रंग रंग के दार बनाए भगवान हा, उरीद दार, राहेर दार, लाखड़ी दार, मूंग दार, चना दार, कुल्थी दार, ये दार, वो दार, मसूर दार, दार। ओला खा। अउ अतका म तोर छाती नइ जुड़ाय त रंग रंग के भाजी बना दे भगवान हा। छत्तीसगढ़ में 36 प्रकार के भाजी हे। एक एक दिन एक एक ठन भाजी खाबे, 36 दिन ले पूरे। दू चार ठन भाजी के नाम ल महूं जानत। हाँ, गोभी भाजी, मुरई भाजी, अरे नहीं, प्याज भाजी, बंधी भाजी, चना भाजी, चरोटा भाजी, रंग रंग के भाजी हे, तेला खा। अउ ओतका म तोर छाती नइ जुड़ाय त चना खा। रंग रंग के चना बना दे भगवान ह, है नहीं भाई? काबुली चना, चिकनी चना, बटरा चना, खैरी चना, चना चना। अउ ओतका म तोर छाती नइ जुड़ाथे त जिमी कांदा। लेकिन कठिन वाला झन खा। इतना अकन कांदा बनाए भगवान हा, जिमी कांदा, ऊसा कांदा, नांगर कांदा, कांदा, भैंस जेठी कांदा, आखिरी में कोचई कांदा। ये मन ला खा, लेकिन वो कठिन वाला झन खा। बोलो शंकर भगवान। ता अयोध्या ओकर सेती राम अवतार लिस, काकर घर? धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। पार्वती, राजा दशरथ कइसे रिहिसे? धर्म धुरंधर गुण ज्ञानी। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। हृदय भक्ति मति सारंग पानी। हृदय भक्ति मति सारंग पानी। हृदय भक्ति मति सारंग पानी, पानी। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। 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 मैं हाँ प्रेम के दीवाना पंछी रे। मैं हाँ प्रेम के प्यासा पंछी रे। राम रस पिए के मोला, राम रस पिए के मोला आना गे। राम रस पिए के मोला आना गे। मैं प्रेम के पियासा पंछी रे, मैं प्रेम के पियासा पंछी रे, हो। राम रस पिए के मोला, राम रस पिए के मोला आस लागे। राम रस पिए के मोला आस लागे। हो राम रस पिए के मोला आस लागे। राम रस पिए के मोला आस लागे। हरि बोल। जय हो। बोलिए महाकाल भोलेनाथ भगवान की। शंकर भगवान कथे पार्वती, अवधपुरी के राजा कोन? दशरथ। दशरथ, अब दशरथ राजा ही राम के पिता बने के लइक हे संसार। दशरथ के बेटा बन के भगवान राम। माता पार्वती फेर पूछिस जी, दशरथ के घर में काबर, दशरथ के काबर बेटा बनिस? कथे पार्वती, दशरथ कोई साधारण पुरुष नो हे, समझे? हाँ। दशरथ कोई साधारण पुरुष हे, धरती माता के गर्भ से जन्म लेने वाला ए संसार में कोई पुरुष हे तो वो हरे दशरथ। अब आप ला बताए ना, कोई साधारण पुरुष नो हे राजा दशरथ। चार वेद, धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भक्ति मत सारंग पानी। धर्म के लीला धारण करने वाला धर्म धुरंधर। हृदय भक्ति मति सारंग पानी, सारंग पान धनुष धारण करने वाले परम पिता परमात्मा श्री राम का छवि हृदय में बसा हुआ है। अवधपुरी रघुकुल राव वेद विदित, वेद में विदित हे, साक्षात चार वेद ला भगवान शंकर जी आह्वान कर दशरथ बनाए, चार वेद ला। काबर संसार भर ला खोज भगवान शंकर जी ह, राम के ददा बने के लइक कोन हे, राम के ददा बने के लइक कोन हे, त कोनो नइ दिखिस। भाई, हमर तुंहर गांव के रामलीला थोड़े हरे, हैं? जेमे गांजा पियइया, बीड़ी पियइया दशरथ बना दिही। ये तो ये संसार के मालिक श्री राम के अवतार लेने वाला समय आए हे, राम के ददा बनाए बर कोन हे बे संसार? चारों वेद का हवन करिस भगवान शंकर के। ऐ वेद भगवान, ऐ वेद भगवान, तुरत चले आओ, तुरत चले आओ, तुरत चले आओ, तुरत चले आओ। आकर प्रभु जी, आकर प्रभु जी, जाहूँ जी, हमें दर्श दिखाओ, दर्श तो दिखाओ, दर्श दिखाओ, दर्श तो दिखाओ। बोलिए वेद भगवान की। चारों वेद के आह्वान करिस, चारों वेद प्रकट होके भगवान शंकर जी के नमन करे लग गे, प्रणाम प्रभु। कैसे याद करे प्रभु? देखो, राम के समय आ गे जन्म लेके, ओकर पहली ओकर पिताजी ला जन्म लेना पड़ी। आप राम के पिताजी बन जाओ। वेद भगवान कथे हो, आज मैं धन्य हो प्रभु। आप मन राम के पिता बने के काबिल समझे, मैं धन्य हो। दशरथ बना दिस चारों वेद। अब ओकर दाई, तीन झन हे ओकर दाई। राम के दाई के झन हे? तीन झन। सबले बड़े वाली के नाम कौशल्या, ओकर ले छोटे वाली के नाम कैकेयी, ओकर ले छोटे वाली के नाम सुमित्रा। तीन झन दाई हमरो मन के हे, सब झन। तीन झन दाई हमरो मन के हे। जन्म देवइया दाई, वो हमर माता हरे, महतारी हरे। ये धरती माता, यहू हमर माता हरे, महतारी हरे। अउ तीसरा गौ माता, वहू महतारी हरे, दाई हरे। समझ गए? तीन झन हमरो मन के माता हे। अउ तीनों ला अगर हम सेवा करत हन, तीनों माता के आज्ञा पालन करत हन, तो संसार में जतका देवी हे, जतका देवता हे, सबके आशीर्वाद हमन ला मिल जाही। बोलो सियापति रामचंद्र की जय। बैठो न, अतेक जल्दी काबर भागत हो? आवो दीदी हो। आवत हन कथे, जावत हन कथे। अतेक जल्दी भागो मत। दू दी झन करके खसकहू त हम सबो झन खसक जही, बतात। आओ। थोड़ा समय बचे हे, भगवान के जन्म लेना हे, भगवान के लीला देखना हे, आप मन ला सुनना हे भाई, बैठो अभी। एक ठो मंडली आही हमर बाद, वो मंडली जतका बेर बैठही ना, ततका बेर टप ले जाना हे। माने हमर मन के पिंवरा बतिस, त तुमन चालू कर डरो। आधा उड़ जा रहा है। लाल बत्ती बरिस, पल्ला, गपा गप खा, फेर दौड़ दौड़ के आ। उंकर मन के चालू होते फेर बैठ जाओ। बोलो सियापति रामचंद्र की। तो भगवान राम के तीन झन महतारी हे, हमरो मन के तीन झन महतारी हे। अगर हमन भी तीनों महतारी के सेवा करत हन, तो संसार भर के जतका देवी देवता हे, ओकर आशीर्वाद मिल जाही तोला। बोलो वृंदावन बिहारी लाल की। महतारी के सेवा करो, गौ माता के सेवा करो अउ धरती माता के सेवा करो। तीनों झन के सेवा करना हे। त जेकरे सेवा करना हे, तेकरे हमन सेवा करे भुला गे हन। दाई हे, ते प्यास मरत हे। एक लोटा पानी ना देते बहू, एक लोटा पानी पिया दे। अउ ओकर बहू महादेव पारी को भल्लक भल्लक जाके। ए सास ह प्यास में मरत हे, ओकर बहू भल्लक भल्लक मन पानी रिकोत। त महादेव स्वीकार करही का पानी ला? अइसे दाई मन आओ। सास ह प्यास में मरत हे, ते महादेव पानी पियाबे, काम के का कथे? हाँ। ससुर ह पिता के बरोबर हे, सास महतारी के बरोबर हे, पति देवता के बरोबर हे। आपको अगर सभी देवी देवताओं को प्रसन्न करना है तो अपने द्वार को प्रसन्न कर लो। बोलो सियापति रामचंद्र की। गौ माता के सेवा करे छोड़ दे हन आज हमन। आज संसार के प्राणी मन सब दुखी हे, तेकर कारण यही हे, गौ माता के सेवा नहीं हो। आप करोड़पति भी हो जाओ, लेकिन करोड़पति होने के बाद भी आपको शांति नहीं मिल सकता, क्योंकि हमारे गौ माता, हमारे छत्तीसगढ़ की गौ माता बहुत दुखी है। देख लो भाई तुमन हा, पहली दिन में गौ माता के कतका सुंदर सेवा करन हमन हा, बढ़िया। दाई मन बढ़िया पेरा भूसा लेके दे संझा को। खेत जावत रहे, ते डहान ले हरा हरा घास लान के गौ माता ला खवात रहे हो। गौ माता ला बढ़िया कोठा म रखत रहे हो। गौ माता गोबर देत रही, तेला बढ़िया सकेल बटोर के बहिनी मन सब झन छेना थापत रहे हो। गौ माता गोबर में नानमुन पावर हे, बीमारी अंदर नहीं आय, बतात। कोठा घर के आगू म रखे ओकरे सेती। अउ गौ माता के गोबर के गंध से, गोमूत्र के गंध से बीमारी अंदर नहीं आय। कतको बीमारी लो दूर कर देथे। गर्मी के दिन में लइका मन के नाक से खून निकल जाए, सियनहिन दाई मन सुरता करके हो, गर्मी दिन में लइका मन के नाक फट जाए, खून निकल जाए, करे के जरूरत नहीं रहा। गोबर ला धर, नाक कर ले। गोबर के गंध ह नाक में जाए ना, तहन खून ऑटोमेटिक बंद हो जाए। सुरता आवत हे? अब धीरे धीरे बात बदल गे नहीं। ता गौ माता के सेवा करे छोड़ दे हन हमन, कुकुर के सेवा कर। घरो घर में पहली गौ माता रहा, घरो घर में गौ माता हे, तो निकल के घर में गली गली में किंजरत, कुकुर घर में आराम करत। कुकुर के सेवा करत हे। कुकुर ला बढ़िया आजकल मैडम मन नहात रथे, बढ़िया सुंदर बिस्कुट खवात रथे। मैं ये नहीं कहत हूँ, कतको घर कुकुर होही, आप कुकुर के सेवा करो, बढ़िया बात हे, लेकिन कम से कम हमर जे गौ माता के सेवा करे बर साक्षात भगवान गोपाल के रूप धारण करिस, वो गौ माता ला दर दर के ठोकर खावन मत दो। गौ माता के कम से कम इज्जत करो, रखवाली करो। गौ माता के गोबर से हमन ह घर ला, घर ह पवित्र होही कहिके। आज गौ माता नहीं हे, काकर गोबर में लीपबे? कुकुर के गोबर में लीप डार, कुकुर के गोबर में घर ला पवित्र हो जाही। गौ माता गोबर से दाई मन ह चूल्हा ल पहली लीपे, अउ चूल्हा लीपे तेकर बाद ही खाना बनाए। अब गौ माता नहीं हे, चूल्हा ल कामे लीपबे? कुकुर के गोबर में? हाँ, लीप डार। बड़ा विचित्र दुख हे। गौ माता के गोमूत्र से टीबी अउ कैंसर जैसे बीमारी के इलाज होथे दाई, आप मन सब जानत हो। अब गौ माता नहीं हे, कहाँ से गोमूत्र पाबे? कुकुर के ल पी, टीबी बीमारी दूर हो जाही। बोलो सियापति रामचंद्र की जय। गौ माता गली गली किंजरत हे, कुकुर के सेवा करत हे, कुकुर एम्बेसडर कार में किंजरत हे। एक जगह मैडम चाय पिए बर गे, "चलो महाराज, चाय पी के आते हैं।" मैं कहेंव, "चलो भाई, चाय पी के आते हैं।" हमन चल देन चाहा पिए बर। जोर से सकरी भाई, "सोंटो, सोंटो।" राम मोठो कर पूरा निकल के राम। मन मन के छाती कांप गे। मैडम कथे, "आइए ना महाराज, अंदर में आइए ना।" धीरे चल दे। "आप लोग बैठिए, मैं चाय बना के लाती हूँ।" भीतरी चल दिस मैडम ह, तहन ओकर टूरा चिल्लाइस, वो सोंटो ह, "मोती।" मैं कहेंव, अपन बड़े भाई ल बलात होही। हाँ, ओकर बड़े भाई, भीतरी डहर ले अतकी बड़ के सादा कुकुर निकलिस, झबला। अउ हमरे मन करा आके खड़ा हो गे मोती। तब तक के मैडम ह बिस्कुट धर के, चाह धर के आ गे। अब मैडम का कहत, "मोती, माँ लोगों को प्रणाम करो।" तहन ओ कुकुर दू ठन गोड़ ला टांग दिस वो। अतका मोर आगी लग गे रहा। दिमाग खराब हो गे, भड़क गे मैडम। नी पियाबे, झन पियाबे तो चाह बिस्कुट ले। तुंहर घर सब उल्टा पुल्टा हे मैडम। सब उल्टा पुल्टा हे तुंहर घर। क्या उल्टा पुल्टा हे? सब उल्टा पुल्टा हे। लइका का नाम हे? सोंटो। आ कुकुर के का नाम हे? मोती। मोती जइसे लइका हे तेकर सोंटो। लइका के मोती नाम धर दे रहिते, कुकुर के सोंटो मोंटो मोंटो धर दे रहिते। है कि नहीं? अच्छा, पाँव परे बर लइका ल सिखाना चाहिए कि कुकुर ला? लइका ल पाँव परे बर सिखाना चाहिए। त लइका अइसे खड़े हे, आ कुकुर ह। तहन ओ कुकुर ला पा डरिस मैडम ह। आ कुकुर ला पा डरिस मैडम ह। अउ का कहत हे? "मोती, kiss me, kiss me, kiss me." तहन ओ कुकुर ओकर गाल ला चाटत हे। ओ मैडम ह कुकुर बिस्कुट खवात हे। मैं कहेंव, "आगी नहीं लगा तो बिस्कुट तो चाहा ल कहेंव, रेंगते रेंगे में। चलो रे।" मैडम चिल्लात रहा, "चाहा, महाराज चाहा, रहन दे तोर चाहा महा लग।" कुकुर कर गाल ला चटवात हे तेकर चाहा। कर चाहा ला पीबो, रेंगते रेंगे ना मन। चाहा महा बतात। बोलो शंकर भगवान की जय। वैसा है। जीवन में माँ की सेवा करने के लिए मिल जाए तो चूकना मत। गौ माता की सेवा करने के लिए मिल जाए तो चूकना मत, और धरती माता के सेवा करने के लिए मिल जाए तो चूकना मत। बोलो वृंदावन बिहारी लाल जय। चलो भजन करो, तान के ताली बजा, बात कथा आगे बढ़ाओ। सब झन जोरदार गाना अउ जोरदार ताली भी बजाना। सिया राम बोल रे अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम बोल रे अवधपुर के सुवाना, सिया राम। सिया राम बोल रे अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम बोल रे अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम बोल रे अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम बोल रे अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम बोल रे अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम बोल रे अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल, वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल, वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। झन एती ओती डोल रे अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। डोल रे अवधपुर के मैना, सिया राम बोल। चलो एक बार हाथ ऊपर करो, बोले राधे राधे। हरि हरि ना हरि ना ना मोर सुना, हरि हरि ना हरि ना ना। हरि हरि ना हरि ना ना मोर सुना, हरि हरि ना हरि ना ना। पाछू डाहन के मन कइसे बइठे? मच्छर खुसर के निकल जाय। गुंजनी भाई। नहीं, बइठे बर बइठे, लेकिन अइसे काबर करत होही? अइसे कि अटास से। हाँ, ते कोकलेन में झिकबे ते फंसे रहिथे, नहीं निकले, कोकलेन में झिकबे ते नहीं निकले। हाँ, बढ़िया भजन के ताली बजाना चाहिए, कष्टुकी हो जाथे माड़ी में, रसा चुचवाए वाला। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हाँ, अच्छा, एक बात बताओ, तुंहर डहन सुआ गाना चलथे नहीं, भाई हो, पड़की नाच बर आथे नहीं? कति समय, कति समय आथे? नहीं आय, नहीं चले ती सुआ पड़की। हमर डहन चलथे दीपावली बखत। त हमर डहन आज हम बेटी बहिनी हो, ती हो। अच्छा, छेरछेरा चलथे नहीं तुंहर डहन? हाँ, ओला कइसे नहीं चलाव? तुंहर डहन एक दिन, एक जगह नहीं, छेरछेरा के दिन आ रहे हो। वहाँ रात तुम छेरछेरा नाचिस भाई, खा पी के 8 बजे चालू करिस, इकर के आसपास हरे। दिन मान चलथे त रात में। उही दे। हाँ, जेमे फायदा हे तेला नहीं छोड़े दादा। हमर डहन सुआ चलथे, हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक हरे, ओकर सेती आप मन ल कहेंव, बढ़िया जोरदार सब ताली बजा के भजन करो। चलो, हाथ ऊपर कर लो, जोरदार, हाथ ऊपर, हर हर। तरी हरि ना हरि ना ना मोर सुअना, तरी हरि ना हरि ना ना राम। हरि हरि ना हरि ना ना मोर सुना, तरी हरि ना हरि ना ना राम। तरी हरि ना हरि ना ना मोर सुना, तरी हरि ना हरि ना ना राम। हरि हरि ना हरि ना मोर सुना, तरी हरि ना हरि ना ना राम। हरि हरि ना हरि ना ना मोर सुना, तरी हरि ना हरि ना ना राम। हरि हरि ना हरि ना ना मोर सुना, तरी हरि ना हरि ना ना राम। हरि हरि ना हरि ना ना, तरी हरि ना हरि ना ना राम। बोलो वृंदावन बिहारी लाल की। देखो, कतेक सुंदर बात हे। राजा दशरथ के घर में, अयोध्या नगरी में राम के आना होथे गौरी। राम के तीन झन दाई, कौशल्या, कैकेयी अउ सुमित्रा। साक्षात भक्ति देवी हा, साक्षात भक्ति देवी जो हे, माता कौशल्या के रूप धारण करिस। माया देवी हा कैकेयी बनिस, अउ त्याग देवी हा सुमित्रा बनिस। बोलो सुमित्रा मैया की। समझ गए दाई मन? तीन झन माता, अउ तीनों झन साधारण माता नो हे। उही मन भक्ति, माया अउ त्याग, ये तीनों झन देवी भगवान के महतारी बने। हाँ, चौथापन आगे, लेकिन राजा दशरथ के एक भी पुत्र नहीं होइस। चौथापन आगे, लेकिन आज भी राजा दशरथ के एक भी पुत्र नहीं होइस। राजा दशरथ के तीन झन रानी बताए हे रामायण में, तीन झन। के झन? बाद में, ये सब घर में करे। राजा दशरथ के तीन झन रानी, एक ठन अउ रामायण पढ़े न, आनंद रामायण, ओमे 700 रानी बताए हे। के सौ? 700। एक दिन पूछत रहा है, फेयर एंड लवली बर कइसे करत रहिस होही? कि हम मेटाडोर में मंगात रहिस होही, बोलो वृंदावन। आजकल फैशन के जमाना हे बाबू, पैसा सिर्फ हे, वो जमाना में नहीं। जुन्ना जुन्ना सियानिन मन सुरता करके देख लो, एक ठन साबुन रहिस नहीं वो। ये बता दाई, एक ठन बीच ला हंसिया में काटे, एक ठन लानतिस, बीच ला हंसिया में काटे, आधा ल बहू, आधा ल बेटा ला। ए ले, चुप रहत रहा। वो साबुन लगा, अइसे एक घाव लगा दे, ओकर बाद वो कपड़ा में रगड़त रहा। कपड़ा ह चेंदरी ह चिरा जा रहा है रगड़ई में। हाँ, साबुन रगड़ते जी आदमी हे, या घाव अइसे अइसे कर दे, अलवा जलवा, तहन कपड़ा में रगड़ रगड़ के मइला निकाला। अब तो अट्ठा ठन साबुन, चुंदी में लगाए बर अलग साबुन, चेहरा में लगाए बर अलग, यादे में लगाए बर डेटॉल, डेटॉल हो। रंग रंग के आगे नहीं। पहिली एक ठन तेल रहिस ना, उही में साग रांध, उही में दिया बार, उही में रोटी रांध, उही में पूजा कर, उही में चुपर। अतका बड़ के कटोरी में चुपरे बर अलग से रखा है, उही चुपर। अब आपके ठन तेल, 18 ठन तेल, मुड़ी में लगाए बर अलग से, चेहरा में लगाए बर अलग से। इसमें ग्लो होता है कहा, इसमें चेहरा ग्लो होता है। अब कब का ग्लो कर डरे ती डाल, बोलो वृंदावन बिहारी लाल। यहाँ दे लगाए बर एक लीटर बूढ़ा वाला आथे डब्बा में, का कथो? हाँ, वो दे। एक जगह प्रोग्राम में गे रहा, वो एक ठन डोकरी अइसे डब्बा चपकत रहा। ये का हरे ओ? बॉडी लोशन हे दादा, बॉडी लोशन। एला कइसे करबे डोकरी? हाँ, गोड़ में चुपरहूँ दादा, खरू खरू नहीं दिखी। चपकी, खाली बूटा निकली, छी रे। गधा वाला, अइसे करी डोकरी हा फेर फेर ले। के डोकरी हा खुद होही हे। बहू मन ला देखत होही, हमन कमा कमा भरे हन, तुमन चुप रहो, चुप रह। बोलो शंकर भगवान। आजकल इसने जमाना तो हे, पैसा सिरवाना हे, फैशन के जमाना हे। पहली वइसे नहीं रहिस। तो तीन माता, कौशल्या दीन हरिप्रिया सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम दृढ़ हरिपद कमल विनीत। भगवान के चरण में हे। राजपाट करते करते राजा ला चौथापन हो गे रहा है, लइका लोग नहीं आ रहा है। राजा दशरथ ला बहुत दुख होइस, गलानी, गलानी। राजा दशरथ ला बड़ा गलानी होइस, दुख होइस। हे भगवान, चौथापन आ गे, लेकिन एक भी पुत्र नहीं है। तो राजा दशरथ का काम करिस? गुरु गृह गयउ तुरत महिपाल, और चरण लागी कर विनय विशाला। गुरु के आश्रम पहुंचिस राजा दशरथ। अब गुरु के आश्रम में जाके राजा दशरथ जो है गुरुदेव ला अपन निवेदन सुनाइस। गुरु कोन? ध्यान से सुनो, राजा दशरथ के गुरु के का नाम? राजा दशरथ के गुरु का नाम? बताही त 5001 रुपया इनाम। कोन दिही का? वीडियो वाला दिही। राजा दशरथ के गुरु के नाम वशिष्ठ। का नाम? वश धन इष्ट वशिष्ठ, जेकर वश में इष्ट हे, ओकर नाम ही वशिष्ठ हे। त जेकर वश में इष्ट हे, कुछ भी मांग के दे दिही, ओकर नाम ही गुरु हे। तो सबके जीवन में गुरु के होना जरूरी हे। जेकर जीवन में गुरु हे, ओकरे जीवन शुरू हे, अउ जेकर जीवन में गुरु नहीं हे, ओकर जीवन ढुरू पर गे। बोल सियापति रामचंद्र की जय। गुरु बना लेना सब। आजकल तो कई झन बिना गुरु के जरूरत। अउ संत मन कहे हे, गुरु बिन भव निधि तरे न कोई, अउ जो बिन शंकर सम होई। गुरु के बिना कोई भवसागर से पार नहीं जा सके, चाहे वो हा ब्रह्मा विष्णु महेश समान पावरफुल बन जाए, बिना गुरु के कोई भवसागर पार नहीं जा सके। बोलो शंकर भगवान की जय। तो राजा दशरथ जैसे चेला अउ वशिष्ठ जैसे गुरु के होना जरूरी हे। आजो काल के कई झन एक नंबर के अलाल, एक नंबर के कोढ़िया, जेकर मन में गुरु के लिए कोई श्रद्धा नहीं। एक झन गुरु के चार झन चेला रहय, ध्यान से सुनत रहो, बड़ा जोरदार कहानी। एक झन गुरु के चार झन चेला रहय, समारू, मंगलू, बुधारू अउ एतवारी। के झन होई? के झन होई? समारू, मंगलू, बुधारू अउ एतवारी। के झन होई? त ओमे के तीन झन ह पढ़े में जोरदार होशियार रहय, समारू, मंगलू, बुधारू। पढ़े में जोरदार होशियार। चलो बेटा समारू, A B C D E F। चलो बेटा मंगलू, चलो बेटा बुधारू, वहू पढ़ डरे। एतवारी, ले पढ़ न रे। हमला नहीं आय को। पानी भर के लाने ल कबे गुरुदेव, मैं होला होला पानी भर के लान दूहूं। भात रांधे कबे गुरुदेव, मैं बड़े जन हड़िया म भात रांध दूहूं। लकड़ी चीरे ल कबे गुरुदेव, बड़े जन टंगी भर के मैं बड़े जन गोला ल चीर डारहूं। फेर पढ़े ल कबे त इच्छा मोला नइ आय गुरुदेव। गुरुदेव कथे, बड़ा विचित्र हे, ये लइका मन पढ़ाई में बड़ा होशियार हे, लेकिन ये लइका एतवारी जो हे, सेवा में बड़ा होशियार हे। परीक्षा लिए जाए, गुरुदेव गिस बाजार, आमा के मौसम चलत रहय, अब बाजार ले जोरदार गोल वाला आमा लानिस, अंका पर या बड़ के आमा, अब बीच ला काटिस, अब काट के जांग में बांध दिस। माड़ी के ऊपर में, आ माड़ी के ऊपर में बांध दिस, नंगा जोर से चिल्लाइस, "अरे समारू, ये मंगलू, ये बुधारू, बड़े जोर में घाव हो गे बेटा, अब्बड़ पिरावत हे रे।" दौड़ो बेटा दौड़ो रे, अब्बड़ पिरावत हे। दौड़ो बेटा दौड़ो रे, अब्बड़ पिरावत हे। अब्बड़ पिरावत हे, अब भारी आगी आवत हे। दौड़ो। दौड़ के आ। का होगे गुरुदेव, का होगे? हे दादा, हे दादा, अब्बड़ पिरात हे बेटा। का होगे गुरुदेव? कष्टुटी होगे रे। कष्टुटी? हाँ बेटा, भारी दर्द रे। जेकर में कष्टुटी होय ना, ते जानथे ओकर पीरा ला, ओकर नामे बड़ा विचित्र हे, कष्टुटी। एक ठन होथे, लेकिन तोर पूरा कस ल टोरे बिना वो नी मिटाय। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। कष्टुटी। त एक आध ठन दवाई जानत होबे त बता न गुरुदेव, टप ले दवाई लगाबो, तोर कष्टुटी मिटा जही। गुरुदेव कथे, बेटा, एकर बर कोई दवाई नहीं हे, सिर्फ एक ठन दवाई हे। कोई अगर एला, एकर पीप ला चुहक के निकाल दिही, कोई ये घाव के पीप ला चुहक के निकाल दिही, ते घाव मिटा जही बेटा। समारू, आ बेटा, चुहक दे रे, आ बेटा। तो वो दुई हाथ ला, गुरु हरे त कइसे कष्टुटी चुहक होती? भारी नी चुहक रे। मंगलू, आ बेटा, आ चुहक दे मंगलू। अरे मोर प्राण ला बचा दे मंगलू। ओ पर्दा कूद के भागे। बुधारू, आ बेटा, आ बेटा। मैं नहीं तो गुरुदेव, मैं चूके होके बन नहीं सकों भाई। हाँ, मैं तोर पाँव परत हूँ गुरुदेव, मोला नहीं पढ़ाबे, झन पढ़ाबे, मैं तो कस्तूटी अस्तूटी नहीं चूकों भाई, बहू रही। समारू, जी गुरुदेव। चुहक देबे बेटा। पर्दा के ओ पार मन देखत रहा। ले धरिस टूरा गोड़ ला। एतवारी। अउ टप ले धर, ओ चरदम ले चाबिस गा। तो कलमी आमा ओकर म हाथ रहा। हाँ, ताजा ताजा कलमी आमा ला, अस चुहकई चुहकिस, अस चुहकई चुहकिस, अस चुहकई चुहकिस। हाँ, फोकला को दराट के चुहक दिस। ओ पार ले मन देखत रहा, छी रे। सबो चुहक दिस रे, टुरा रे कहात रहा। बहुत कलमी आमा दाई हो, बड़ा सुंदर मीठा रहा। आहा। बोलो वृंदावन बिहारी लाल की। बेटा ही पास होय। एतवारी पास कर, बाकी फेल हो गए। ऐसा है। तो राजा दशरथ जैसे चेला, वशिष्ठ जी से गुरु होना चाहिए। गुरुदेव कथे, बेटा राजा दशरथ, धीरज धारण कर। धरहु धीर होइहै सुत चारि, धरहु धीर होइहै सुत चारि। त्रिभुवन विदित भगत भयहारी। धरहु धीर होइहै सुत चारि। धीर होइहै सुत चारि। ऐ पापी मन कर ले भजन, ऐ पापी मन कर ले भजन, मौका मिला है तो कर ले जतन, मौका मिला है तो कर ले जतन। बाद में प्यारे पछताएगा जब, कब पछताएगा? पिंजरे से पंछी निकल जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा। हो, ऐ पापी मन कर ले भजन, मौका मिला है तो कर ले जतन। बाद में प्यारे पछताएगा जब, पिंजरे से पंछी निकल जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा। ताली बजाते रहिए बड़े प्यार से। हरि बोल। हो बालपन को खेल गंवाया, बालपन को खेल गंवाया, बालपन को खेल गंवाया, बालपन को खेल गंवाया, भरी जवानी सोने में बिताया, भरी जवानी सोने में बिताया, भरी जवानी सोने में बिताया, भरी जवानी सोने में बिताया। प्रभु की नजर से तू बच नहीं पाएगा, प्रभु की नजर से तू बच नहीं पाएगा। आएगा बुढ़ापा तो थर थर कांपेगा, आएगा बुढ़ापा तो थर थर कांपेगा। बाद में प्यारे पछताएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे दोनों हाथ ऊपर करें, सब दोनों हाथ ऊपर, ऊपर, ऊपर। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलिए महाकाल नाथ भगवान की। हर हर महादेव। गुरुदेव कथे राजा दशरथ, मत करो, धीरज धारण करो। धरहु धीर होइहैं सुत चारी। चार बेटा होही। का करे लागही महाराज? यज्ञ करवाओ घर में, पुत्रेष्टि यज्ञ। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बोलावा, अब पुत्र काम शुभ यज्ञ करावा। वशिष्ठ जी महाराज कथे, सिहावा नगरी जाओ अउ श्रृंगी ऋषि बला के लाओ। कहाँ उत्तर प्रदेश, कहाँ सिहावा नगरी? बैठना है, नाच गा के जाबे, राम जन्म धरने वाला है। भगवान जन्म धरही त कोन नाचही वो? बैठ, बैठ ना दाई। भगवान के जन्म होवई हे। ते चल देबे त कोन सोहर मन में नाचही वो? कोन हा काजर पाउडर लगाए बर पैसा चढ़ाही? बैठ जा ना डोकरी दाई, थारी ला धर के झन जा ना वो। बैठ जा ना डोकरी दाई, थारी ला धर के झन जा ना वो। टच, टच, टच। भात खाबो, भूख लागत हे कहाँ। बोलो, बोलो, वृंदावन बिहारी लाल की। राजा दशरथ जी महाराज श्रृंगी ऋषि ला निवेदन करके बला लानिस कहाँ? अयोध्यापुरी में। बड़े बड़े साधु संत ऋषि मुनि महात्मा सब सकला हे। यज्ञ होवत हे राजा दशरथ के घर। अउ राजा दशरथ महाराज तीनों रानी के साथ में सुंदर गांव जोर बैठे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। तोहर मन के घर में जग होथे नहीं, जग? बड़ा जोरदार पंडित मन नियम मन हे दे धन तो। पति पत्नी ला गांठ जोर के बैठे हे। कथा होथे ता। अउ उसने नियम नहीं बना रहे नहीं तो पंडित का पांच झन बैठइया घलो नहीं मिलतिस अइसे लागथे मोला। ईमान से के झन पड़तिस बिचारा। धन तो नियम मन हे, तो पति पत्नी गांठ जोर के बैठना हे। नहीं बने, नहीं बैठतिस। जग राजा दशरथ के घर में कतका दिन के, साल भर के लगातार पुत्रेष्टि। भक्ति सहित मुनि आहुति दीने, अउर प्रगटे अग्नि चरु कर लीने। भक्ति के साथ में सब साधु संत मन आहुति प्रदान करिस। ध्यान से सुनहू दाई मन। ओम इंद्र देवताय नमः स्वाहा, वरुण देवताय नमः स्वाहा। भक्ति के साथ आप भगवान ला जब भी प्रदान करो, भक्ति के साथ प्रदान करो। छल बिल्कुल मत करना भगवान के साथ, कपट बिल्कुल मत करना भगवान के साथ। दुर्योधन छल कपट करिस, 56 प्रकार के भोग ला छोड़ के भगवान कन्हैया कहाँ चल दिस? विदुर के घर में। चाची, दरवाजा खोलो, चाची। विदुराइन माता नहात रहा है। कोन हरस गा? मैं तोर कन्हैया हरंव चाची। ओ, बाल्टी में पानी झिकत रहा हे कुआं में, डोरी छोड़ दिस, कुआं कर कर, बाल्टी कर कर कुआं में। मोर कन्हैया आगे, मोर कन्हैया आगे, मोर कन्हैया आगे। दौड़ के माँ बिदुराइन कपाट खोलिस, भगवान कन्हैया देखिस, तब बिदुराइन नहाते हुए स्थिति में आहे। पीताम्बरी निकाल के भगवान कन्हैया शरीर में डाल। आ बेटा कन्हैया, बड़ दिन में आहस कन्हैया, आ बेटा, बड़ दिन में आहस कन्हैया। बैठ, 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 बैठ। पीढ़ा निकाल के मढ़ाइस, तब हियाँ उठावत रहा। राजमहल में नहीं समय बिदुराइन। पीढ़ा खड़बीड़ खड़बीड़ करे। कन्हैया रा रा रा। ये पीढ़ा बरोबर नहीं माढ़त बेटा, एदे कर बैठ। फेर भगवान बैठे धरे, फेर पीढ़ा हलत हे। ये कर बैठ। एकर बरोबर हे। फेर भगवान बैठे धरे, फेर पीढ़ा हले। भगवान कन्हैया कथे, "दे गुरु, दे माला, दे माला, दे।" पीढ़ा धरे भगवान ह उल्टा मढ़ा दिस। ये ले, फरा, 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 माढ़ी अब नहीं डोले। अब बैठ गे भगवान। का खवांव मोर कन्हैया ला? हे भगवान, घर कहीं नहीं हे। केरा पाके रहा। एक दर्जन केरा लानिस बिदुराइन माता। अब भगवान कन्हैया ल कहाथे, "बने बने बेटा, अब्बड़ दिन में आहस रे, हमर मन के तो सुरता घलो नहीं करत होबे कन्हैया।" अइसे कहे के छाते रहा हे, केरा ल मिसते रहा हे, अउ गुदा फल फेंकते रहा हे, फोकला ल खवाते रहा हे। बने लागत बेटा, अब्बड़ सुंदर लागत काकी, भारी मीठे केरा। गुदा परे हे, केरा फोकला अंदर। एक ठन ला खवा डरिस, दू ठन ला खवा डरिस, तीन ठन ला खवा डरिस। बने लागत नहीं कन्हैया, बने लागत, मीठा हे ना, भारी मीठा हे काकी, अब्बड़ मीठा हे। ओती राखिस। 12 ठन केरा के मोट मोट गुदा अइसे टेड़गा टेड़गा पर रहा हे। फोकला लगाया। बिदुराइन, ओ खवाते रहा भगवान। बिदुर आगे रहा, चेत रहा, बिदुराइन। बने ना कन्हैया, अउ खा ले बेटा, एक ठन अउ खा ले, पेट भर जाही। फोकला खवाते रहा, गुदा ल फेंकते रहा। बिदुराइन, ओकर चेत, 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 बिदुराइन। कते बेर आइस वो? आधा घंटा हो गया आज। भगवान कन्हैया का खवात हस? केरा। का खवात हस? केरा। कहाँ हे केरा फोकला? ये दे। बिदुराइन। आई, आई। गुदा एकर परे हे दाई। फोकला कहाँ हे भगवान? लग, लग, में भगवान कन्हैया ला गुदा ल नी खवा, फोकला ल खवा रहे, तइसे लागथे। कन्हैया, ते बता बेटा, तोला फोकला ल खवाहूं धुन गुदा ला? भगवान कन्हैया कथे, मोला गुदा लगिस काकी। बिदुर कथे, यहू पगला, यहू पगली हे। पगला पगली हो। ये फोकला ल खवा डरे हे, अब वो फोकला ल खा डरे। न ये जानथे, न वो जानथे। यही प्रेम हे। भगवान को अगर प्रेम से खिलाओगे, तो भगवान खाएगा। प्रेम से बोलो भोलेनाथ भगवान की। भगवान के लिए छल मत करना। अग्नि भगवान प्रकट हो गए चरू करके, चरू में प्रसाद हे, खीर प्रसाद। राजा दशरथ कथे, राजा दशरथ, लो, लो, पायस, तीनों रानी को खिला देना। राजा दशरथ पायस ला रखे हे, प्रसाद ला रखे हे, अउ यज्ञ भगवान के प्रणाम करिस, पूर्णाहुति करिस, सब साधु संत मन ला विदा करिस, अउ वो प्रसाद लेके आइस, तीनों झन रानी मन ला बलाइस। अउ ध्यान से सुनो दाई मन, कि राजा दशरथ कइसे कइसे प्रसाद खवाए हे, कोन कोन रानी ल कइसे खवाए हे, ध्यान से सुनत रहू। पहिली वो खीर प्रसाद ला थारी में ढार के जमो दिस। कतरा खाव नहीं, कतरा। कतरा हो, सूजी वाला। हाँ, तो ऐसे ऐसे करो ना, महू समझो। हम सब जने रहन कतरा घलो नहीं चलत होही का। सूजी वाला कतरा ल बना के ऐसे थारी में डार देना, आधा घंटा के बाद में जम जथे हो। अब एक चीज ऐसे करके निकाल देना, ते निकल घलो जथे। दूसरे कतरा बरोबर जमो दिस। अउ जमो के ओला बीच ला ऐसे काटिस। त थारी प्रसाद के टुकड़ा बन गे। थोड़ा जोर से बोलो। दो। ओमे के एक भाग ला माता कौशल्या ल दिस। थारी में बचिस एक। ओला फेर बीच से काटिस। बीच से फेर काटिस। अब थारी के जो प्रसाद रहिस, ओके टुकड़ा बन गे टोटल तीन। सबले बड़े भाग ला कौशल्या माता ल दे हे, थारी के भाग बचे हे दो। ओमे के एक भाग ला माता कैकई ल दिस। अब थारी के बांचिस एक। ओला फेर बीच से काटिस। अब टोटल प्रसाद केतना बन गे? चार। सबले बड़े भाग ला माता कौशल्या ल दे हे, छोटे वाला भाग ला कैकई ला, थारी के बचे। वो दोनों प्रसाद ला राजा दशरथ हाथ में धर के सोचिस, अगर मैं ये दोनों प्रसाद ला सबले छोटे वाली ल देवत हूँ, त दुनिया के मन का कही? अपन छोटी रानी ला जादा मया करथे, तेकर सेती ओला दू ठन कही, कही, कही। तहू मन कहू। त राजा दशरथ, यहाँ रामायण में लिखा है, राजा दशरथ जो है परम ज्ञानी है। हाँ, वो जानत हे। कौशल्या अउ कैकई ल दूहूँ ना, त वो अपन अपन में के एक एक प्रसाद ला सुमित्रा ला जरूर दिही। अइसे राजा दशरथ जानत, एक एक प्रसाद अउ थारी म बचे रहिस तेला कौशल्या अउ कैकई ल दे दिस। अब ओतका बेर ले छोटे रानी चुपचाप बइठे, ओकर का नाव? सुमित्रा। अउ सुमित्रा के रोल कोन निभाथे? कोन से देवी के नाम बता रहे हो आप मन ला? त्याग देवी। तो त्याग के मतलब ही वही है, शांत रहना। ले बहिनी, तुमन खा डरेव, का होइस? तुमन खा डरेव, महूं खा डरेव, कई झन कथे, उही हरे त्याग। अउ कई झन बहू मन जिछुट्टी रथे। एक नंबर के जिछुट्टी, खबड़ी। अउ पहिली ले रखिया बरिया मुर्गा ला गिलास में डाल के चौर मेरकी में तोप दे रथे। हम रांधेन ते कहीं नहीं पाबो। दू ठन मुर्गा अउ चार ठन रखिया बरी ला गिलास में डार के चौर मेरका म लुका दे रथे। त्याग में वो जिछुट्टी ने खबड़ी। अउ रथे वाला नहीं होही कीमत बहुत। राजा दशरथ ह कौशल्या कैकई ला एक एक प्रसाद दे दिस। ओकर बाद भी सुमित्रा कुछ नहीं कहत हे ना, चुप बइठे बिचारी हाथ जोड़ के। अब आजकल होतिस ता, आजकल के सुमित्रा होतिस ता कहा, हाँ, तें ओ मन ला दू दू ठन देबे, अउ मोर बांटा में एको ठन नहीं हे। भगवान कसम, थारी म कूद देतिस, बतात नहीं कूद देतिस का? चुपचाप माता सुमित्रा। त कैकई अउ कौशल्या अपन अपन में के एक एक ठन प्रसाद ला कोन ला दे दिस? सुमित्रा दे दिस। बोलो सुमित्रा मैया की जय। जेकर मन में शांति रथे, त्याग रथे ना, तेला जादा मिल जाथे। मिलिस कि नहीं मिलिस? त माता सुमित्रा का किहिस जानथो अपन दीदी मन ला, दीदी, एक ठन प्रसाद खाही ते एक झन लइका के जनम दिही, अउ दू खाही ते हा दू झन लइका जनम दिही। विधान हे। त तुमन अपन अपन में प्रसाद ला मोला दे देव, मतलब अपन अपन लइका मन ला मोला देव। त महूं खात हंव दीदी कौशल्या, मोर बेटा जनम धरही ना, त मोर बड़े बेटा हा तोर बेटा के जिंदगी भर सेवा करही। कोन ला कहिस? कौशल्या ला। कैकई माता दीदी कैकई, मोर छोटे बेटा जनम धरही ना, ते आज ही मैं कसम खात हंव, लइका जनम धरे के पहिली मोर छोटे बेटा हा तोर बेटा के जिंदगी भर सेवा करही, जिंदगी भर। अब आप देखो ना रामायण सीरियल में, राम के साथ में लक्ष्मण जी जिंदगी भर रथे कि नहीं रहय? अउ सेवा करथे कि नहीं करे? अब भरत जी के साथ में हमेशा शत्रुघ्न रथे कि नहीं रहय? सगे भाई बरोबर रथे कि नहीं रहय? अउ जिंदगी भर सेवा करथे कि नहीं करे? ये हरे माता सुमित्रा के त्याग। बोलो सुमित्रा मैया की जय। सुंदर तीनों माता गर्भवती हो गए। अब तीनों माता गर्भवती होइस तो लिखथे बाबा तुलसीदास जी महाराज, मंदिर मह सब राजत रानी, शोभा शील तेज की खानी। बोलो ये तीनों मैया की जय। तीनों माता रोज मंदिर जाए, रोज भगवान की कथा सुने, रोज भगवान की आरती गाए। चलो तहूं मन भगवान के भजन गा लो, फिर कथा आगे बढ़ाबो। जीवन है तेरे हवाले, बांसुरिया वाले। राधे राधे। जीवन के तेरे हवाले, मुरलिया वाले, जीवन के तेरे हवाले, मुरलिया वाले, जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। बोली मुरलिया वाले। बोली मुरलिया वाले। आजी बसुरिया वाले। आजी बसुरिया वाले। जीवन है हवाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, बसुरिया वाले। जीवन है तेरे हवाले, बसुरिया वाले। मेरे अपने हुए अपने, मेरे अपने हुए अपने, मेरे अपने हुए अपने, आप ही अपना ले, आप ही अपना ले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, बांसुरिया वाले। जीवन तेरे हवाले, बांसुरिया वाले। बोली मुरलिया वाले। बोली मुरलिया वाले। आजी बांसुरिया वाले। बोली मुरलिया वाले। आजी बांसुरिया वाले। चलो, हाथ ऊपर कर ले, राधे राधे। राधे राधे। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। तेरे भरोसे मेरी गाड़ी, तेरे भरोसे मेरी गाड़ी, जाने तेरा काम जाने। तेरे भरोसे मेरी गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। तेरे भरोसे मेरा गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। तू जाने तेरा काम जाने, तू जाने तेरा काम जाने। तू जाने तेरा काम जाने, जाने तेरा काम जाने। तू जाने तेरा काम जाने, तू जाने तेरा काम जाने। तू जाने तेरा काम जाने, तू जाने तेरा काम जाने। हाथ ऊपर करके जय श्री सिया राम। तेरे भरोसे मेरी गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। तेरे भरोसे मेरा गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। तेरे भरोसे मेरी गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। तेरे भरोसे मेरा गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। तू जाने तेरा काम जाने। तू जाने तेरा काम जाने, तू जाने तेरा काम जाने, तू जाने तेरा काम जाने। हर हर महादेव। अपन जिंदगी के, ये जिंदगी रूपी गाड़ी के बार ला भगवान के हाथ में सौंप दो। तुम्हार गाड़ी खबू खब नहीं खाए। बोलो सियापति रामचंद्र की। आप मन महाभारत युद्ध देखे हो? महाभारत युद्ध, महाभारत युद्ध में अर्जुन के रथ ला कोन चलाथे? बोलो, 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 टेम। अर्जुन के रथ ला महाभारत में कोन चलाथे? कृष्ण भगवान। तो अर्जुन के रथ कहूँ का टूटे, न फूटे, न कहूँ का धंसे, न कुछ नहीं होय, न कोई जगह आगी नहीं लगे अर्जुन के रथ। कन्हैया, तेरे भरोसे मेरी गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। अपन जिंदगी के गाड़ी के ड्राइवर बना लो भगवान ला, ड्राइवर। ते अपन जिंदगी रूपी गाड़ी के ड्राइवर भगवान ला बना लेबे ना, तोर गाड़ी कभू पल्ली नहीं खाए। बोलो सियापति रामचंद्र की। हाँ। एक बार के बात बताओं, मैं रायपुर के ना, रायपुर बस में फटफटी चलात रहेंव, मोर कर फटफटी रहिस, लेकिन जानबूझ के फटफटी सिंहेसर में छोड़ के बस में गया। अब बस में जाते करे के ठन मतलब हे, मैं आखिरी में बैठों, अब वो तीन ठन वाला ब्रेकर रहा है, बने अच्छा ऊंच वाला तीन ठन ब्रेकर। तो तीन ब्रेकर में जब गाड़ी नहाके ना, तो एकदम ऐसे करे लस, लस, लस। मोला बड़ा जोरदार लागे। हाँ, तो लस लस करे ना, तेकरे सेती बस में रहा हूँ। चलो, आज ब्रेकर के मजा लिए जाए, लस लस वाला के। और रायपुर से वापस आए तो अभनपुर के ऊपर गांव है, केरी नाम के गांव। आप कभी भी मोबाइल में सर्च मार देख, झूठ नहीं बोला। अभनपुर के ऊपर जस्ट एक ठन गांव है केंद्री, ओती ले आवत रहा, बस गर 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 चलत रहा। अब बस में गाना आ गया है, ना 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 रे ना रे ना रे, ना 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 रे ना रे, ना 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 रे ना रे ना रे। जैसे केंद्री करा आए, अब एक झन छोकरी खड़े रहा है रोड के बगल में, वो एक ठन अंगरी ले ऐसे बस करिस गा। ऐसे करिस हो, तुरंत बस रुक गे। हाँ, मैडम पूछत रहा है कंडक्टर ला, क्यों? सीट है कि नहीं मेरे लिए? मेरे लिए सीट है कि नहीं? त वो कंडक्टर के बोले के पहिली मैं देख रहा हूँ, सब्बो सीट में दुई झन बैठे रहा। अब कम से कम 9-10 झन ना ऐसे राड रथे, ऐसे धर के ना झुक के खड़े रहा। ब्रेक दबा, चक चक लेके नहीं, तो पाछू वाला, आगू वाला ऊपर झपा। मैं कहत हूँ, "अतका भीड़ हे, अउ कोन जनी ओकर बर।" हाँ, तो का कहत रहा है कंडक्टर, "आइए मैडम, आपके लिए रिजर्व है, आइए ना।" मैं कहत हूँ, "अतका भीड़ में केकर रिजर्व है तब?" अउ टूरी चघिस। मैं देखेंव, ये कोन मैडम हे अउ कइसने हे, जेकर बर रिजर्व हे कहत हे। देखेंव, अउ जींस पहिर रहा है, अउ टी शर्ट पहिर रहा है, याद हे मोला थोक थोक कटवा डर रहा है, लाल वाला लगवा रहा है। हिप्पी चुंदी कटा रहा है। अब फोन में गोठियात रहा है, "मैं अभनपुर के आसपास आ गई हूँ, तुम कहाँ हो?" मैं कहता, "ये बर सीट हवे कहाँ थे?" अब जैसे वो टूरी चघिस गेजगी हा, त कंडक्टर के जस्ट पाछू में दू झन डोकरी रहा। जेकर कंडक्टर हो, तेकर पाछू में जस्ट दू झन डोकरी बैठे रहा है। एक झन डोकरी के डेना धरिस उठा, "चल डोकरी, ये सीट मैडम के लिए है।" वो डोकरी भी चिल्लात रहा है, "हम तो पैसा दे हवन दादा, हम तो पैसा दे हवन दादा, हम तो पैसा दे हवन दादा।" चल, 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 ओकर लिए रिजर्व है। ऐसे किहिस अउ मैडम ला बैठा दिस। अब मैं ड्राइवर के जस्ट पाछू वाला में बैठे रहा। ओकर बाद मारिस सीटी, बस फेर चालू, गाना फेर चालू, ना, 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 ना रे, ना रे, ना रे, ना, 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 ना रे, ना रे। जैसे बस चलिस, वो ड्राइवर बड़ा एक नंबर के हरामखोर रहा। ड्राइवर करा एक ठन दर्पण लगे रथे, आप देखे हो। चलाने वाला करा दर्पण लगे रथे, देखे हो। वो दर्पण ला करेक्ट वो गेजही चेहरा में सेट करिस। सुर्पनखा बैठा रहा, देख रहे मुंह में एकदम सेटिंग। माने वो ड्राइवर है ना, वो दर्पण देखत रहा है, और दर्पण ला का देखत रहा है, वो छोकरी देखत रहा है। अब ये वो देखत रहा है दर्पण ला, ये गेजही है। ये छोकरी दर्पण ला देखत रहा है, ड्राइवर घलो दर्पण ला देखत रहा है, अब मैं दुनों झन ला देखत रहा हूँ। हे भगवान, गाड़ी का होही? अउ रोड ला नहीं देखते का हो, चलइया। ओला देखत रहव, सुर्पनखा मुँह बइठे रहा तेला, ये ओला देखत रहा। अब बीच में ड्राइवर अइसे करे ना, त ये टूरी ओला अउ मिंझरा दे, अउ मिंझरा दे। वो पागल हो रहा ड्राइवर। अब जइसे आभार बोलने हाके, ओती ले एक ठन मेटाडोर आत रहा, धान धर के, फिनिशर डाहर ले जात रहा, राजिम डाहर ले। कर, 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 वो बाजत रहा मनमाने। पों, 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 पों। अउ हम ड्राइवर के ओती चेत नइ रहा। एती डामर ला गलाए बर तीन ठन बोल्डर अइसे रखे रहा, तीन ठन बोल्डर ला। डामर ला गला दे रहा, अउ डामर ला गला के रोड में लगा दे रहा। डब्बा लेके रहा, बोल्डर हमर रहा रोड के बगल में। अबे ये हमर ड्राइवर बता ना। अरे, ओती देख ना, मेटाडोर आवत, ओती देख ना। तब तक के मेटाडोर तीरे में आ गे। ओती देख ना। अचानक दर्पण ला छोड़िस, ओती देखिस, तब तक के मेटाडोर तीरे में आ गे। ओ, कट मार नहीं। तीन ठन बोल्डर रहा, तेमे गाड़ी चक, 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 अइसे खपला गे गाड़ी। Mini bus. जतका डेरी हाथ चघे रहा, तेमा जेवनी हाथ डहन गिरे रहा। अब मैं तो भाई के भगवान ऊपरे मा आँखी धरी के। भाई के मोर हो गे अइसे कहि के। ये तीन मन एती गिरे रहा। हमें अइसे रहा, अइसे। अब वो गे मोर ऊपर। थोड़ा देर में मैं जाने कि मैं जिंदा हूँ, सही। मतलब कहीं नहीं हों कि आँखी उघार देखा तो मोर ऊपर लदक के रहा हो। और दम नहीं, एक्सक्यूज मी प्लीज, थोड़ा एक्सक्यूज मी, एक अंगू प्लीज, जैसे कि देख नहीं रहा, बस कैसे दिख रहा है ऐसे। बस कैसे दिखे, देख, दिखे, लटपट से, में से करत करी। मैं आप मन ला पूछत दाई हो, ओ बस खपले के कारण कोन हरे का? ड्राइवर हरे, दोनों। ओ छोकरी हरे का? ड्राइवर से सेती खपलाई धुन छोकरी के सेती? वाह, तोर सेती कथे। मतलब नहीं खपला हो। कोन खपलाई? ओ ड्राइवर के से खपलाई कि नहीं? काबर अगर वो ड्राइवर कहूँ सावधानी से चलाही त गाड़ी खपली। इसीलिए आप सबसे निवेदन है, अपने जिंदगी के बागडोर, अपने जिंदगी का गाड़ी का ड्राइवर बना लो भगवान को, और भगवान के हाथ में बागडोर सौंप दो, आप लोगों का जिंदगी ये भवसागर से पार हो जाएगा। बोलो सियापति रामचंद्र की। तो रानी मन तीनों झन गर्भवती हो गे, कौशल्या, कैकेयी अउ सुमित्रा, अउ सुंदर समय आइस दाई हो। बाबा जी महाराज लिखे हे, नवमी तिथि मधु मास पुनीता, शुक्ल पक्ष हरि अभिप्रीता। आप सब जानत हो, माता मन गर्भवती हे, सुंदर नवमी के तिथि हे, पावन तिथि। ऐसे सुंदर पावन तिथि में बाबा तुलसीदास जी महाराज लिखे हे, माता कौशल्या के गर्भ से श्री राम जी के अवतार होथे। एक बार जोरदार ताली बजा के स्वागत करहू। आकाश से देवता मन हे, तौन श्री राम जी के दर्शन करे बर आए हे। पुष्प के वर्षा के लग के देवता मन दुंदुभी बाजाथे, नगाड़ा बाजाथे, देवी मन नाचथे। आहा, कतेक सुंदर बात हे। माता के गर्भ से भरत जी के जन्म होथे, अउ माता सुमित्रा के गर्भ से दो पुत्र के जन्म होथे, एक झन के नाम लक्ष्मण अउ दूसरा के नाम शत्रुघ्न। बोलिए सियावर रामचंद्र की, चारों भैया की, तीनों मैया की, लखन सिया रामचंद्र की। अयोध्यापुरी में घरों घर बाजा बाजे लग गे, घरों घर फटाका फूट गे, सब नाचे लग गे, गाए लग गे। आज अवध में बाजत बधाई, आज अवध में बाजत बधाई, आज अवध में बाजत बधाई, आज अवध में बाजत बधाई। बाजत बधाई हो, बाजत बधाई, बाजत बधाई हो, बाजत बधाई। बधाई के बाजा बजे लगे। घरों घर में बधाई के बाजा बजाथे, अउ घरों घर में फटाका लगे। आहा, राजा दशरथ जी बड़ा प्रसन्न हे। माता कौशल्या के लल्ला भयो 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 हे। अजी लल्ला भयो हे जी, लल्ला भयो हे। लल्ला भयो हे जी, लल्ला भयो हे। पूरे अवध में, आज अवध में, आज अवध में बाजत बधाई। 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 अवध में बधाई के बाजा बाजत हे। राजा दशरथ बड़ा प्रसन्न हे, माता कौशल्या, कैकेयी, सुमित्रा बड़ा प्रसन्न हे। राजा दशरथ जोरदार छट्ठी कारड छपइस दाई हो, एती देखो ना, छट्ठी कारड, अउ छट्ठी कारड छपा के सब सगा सोदर ला नेवता दिस। जइसे तुम्हर घर छट्ठी कारड हे नहीं, सब छट्ठी नहीं। चाउर दाल ला जोर लेबे वो, अउ रखिया बरी धर लेबे ना, चार ठन काड़ी जोर लेबे ना। लेगथो कोनो लइका बर। राजा दशरथ के घर में घलो चारों लल्ला के दर्शन करे बर गांव भर के सब माता बहिनी मन हे, तौन आए हे। हमर छत्तीसगढ़ से भगवान राम जी के नानी अउ नाना घलो पहुंचे हे। आहा। सब लइका पाए हे अउ सुंदर नाचे लगे भइया, नाचत हे, सब गाथे। तोरे पलना म दाई, तोरे पलना म वो, अउ तोरे पलना म मैया, तोरे पलना म वो। चारों भइया के दर्शन करे बर सब सगा सोदर मन आए हे। चारों भइया ला भेंट धरावत हे, भेंट। कहूँ कपड़ा, कहूँ काजर, कहूँ पाउडर, कहूँ पलना लेगे। मैं आप मन ला भी निवेदन करत हूँ, कथा के माध्यम से आपके गांव में श्री राम जी, भरत जी, लक्ष्मण जी अउ शत्रुघ्न जी के अवतार होए, जन्म होए। अगर आप भी ये पुण्य के लाभ लेना चाहत हो, दादी बन के, नानी बन के, फूफू बन के, मौसी बन के, आप भी काजर पाउडर लगाए बर अगर दान करना चाहत हो, तो बिल्कुल आके अपन दान यहाँ भगवान में चढ़ा सकत हो, कोई रोक टोक नहीं। अउ एक ठन बढ़िया सुंदर अभी गाबो सोहर मंगल के गीत, अउ सोहर मंगल में सब झन नाचना हे, ठीक हे? ओकर बाद फिर एक ठन अउ मंडली बइठही। तो आप में से कोई भी बहिनी भगवान राम के बुआ मौसी बनना चाहो, मैं आप मन ल बताएंव ना, सबले पहिली भगवान राम हमर कोनो दूसरा नो हे, सगे भांचा हे भगवान राम ह। तो आप मन भी दान चढ़ा सकथो, काजर पाउडर लगाए बर ये पुण्य के लाभ ले सकथो। बोलो सियापति रामचंद्र की। ये तोरे पलना म दाई, तोरे पलना म वो, अउ तोरे पलना म मैया, तोरे पलना। आज झूलत हे। कोन झूलत हे? चारों भइया। आज झूलत हे चारों ला। टेटकू मंगलू घर लइका रथे त नाचथो। अब आज गांव भर में भगवान राम के अवतार होय त नहीं नाचत। जेकर जेकर हाथ में छोटे वाला लल्ला हे, आओ, बढ़िया खड़े हो जाओ, अउ अपन लल्ला राम बना के, लक्ष्मण बना के, भरत शत्रुघ्न बना के बढ़िया सुंदर बना। हम तो कथन कि आप सबो झन खड़ा होना चाहत हो, खड़ा हो सकत हो, लेकिन बार बार आप बोल बोल के टॉर्चर नहीं करन। हो सकथे आप मन के मन होही, हमन खड़ा कर देबो त का मतलब? आज झूलत हे सुंदर लाल, तोरे पलना म वो, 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 तोरे पलना म वो। के। ये दे हमर दाई आहे, सुंदर भगवान राम जी बर काजल पाउडर लगाए बर दान चढ़ाए हे, अउ दान चढ़ा के सुंदर दाई हे त नृत्य करे लगत हे। आहा, आज सुंदर ला। रामायण लो कर दे बेटा, आगे, आगे में लेके दे रामायण ला थोड़ा सा, थोड़ा आगे खसका दे। रुक जा दाई, रुक जा, थोड़ा आगे खसका दे, खींच लो थोड़ा सा। सुंदर हमर माता मन के तरफ से भगवान राम काजर पाउडर लगाए बर सुंदर दान चढ़त हे। हे भगवान, सबके घर में अन्न धन गौ लक्ष्मी के भंडार भर देवे, अउ राम जैसे भरत, शत्रुघ्न जैसे, लक्ष्मण जैसे बेटा सबके घर में देवे। आज झूलत सुंदर ला तोरे पलना वो, तोरे पलना मा वो, पलना मा वो, तोरे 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 पलना मा वो। जय हो। ढेरियात काबर हो? हे राम जी के नानी आहे। खड़े हो जाओ। कैसे बैठा था? हाँ, मैं तोला खड़े होए देखत हों, तब मैं सोहर गावत हों। राम जी के नानी आहे, लइका ला खिलाए। राम जी के नानी आहे, लइका ला खिलाए। बहुत सुंदर बात है। भगवान राम के ओकर मामी बन के हमर बहिनी मन सुंदर भगवान राम जी बर काजल पाउडर लगाए बर दान चढ़ाए हे। भगवान की कृपा सदैव बने रहे बहिनी हो। राम जी के नानी आहे, पलना झुलाए बर वो, पलना झुलाए बर। सब झन बैठ देव, तभो ले मैं गा देथों। टिका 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 वो, टिका टिका टिका, टिका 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 वो, टिका टिका टिका। बोलिए लखन रामचंद्र की जय, भरत भैया की जय, लखन लाल की जय, शत्रुघ्न भैया की जय, चारों भैया की जय।